शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। है, क्या है? अंधकार में मैं तो पड़ी हुई, सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि बोल। मेरी बीच भंवर में नाव पड़ी, सतगुरु ने पार लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने पार लगाया है, सतगुरु पाया है। मुझे दुनिया ताने मार रही, मुझे दुनिया ताने मार रही। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि बोल। मोह माया में मैं फंसी हुई, सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा गुरु पाया है। सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, नारायण, नारायण। हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करानाभ नीर दावा, पीतंबराधरुण विमफलाधरोष्ठता, पूर्णंगो सुंदर मुखा, द्राविंद नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ॐ शुभ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। हो। हरि बोल, ताड़ी मारी। जय हो। श्री राधे। हरि बोल। ਸਾਡੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਤਾਇਆ ਏ। ਰੋਂਦਿਆਂ ਨਾ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦਿਆਂ ਨਾ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦਿਆਂ ਨਾ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਪਿਆਰ ਤੇਰੇ ਨੇ ਸਾਡੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਤਾਇਆ ਏ। ਰੋਂਦਿਆਂ ਨਾ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦਿਆਂ ਨਾ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਭੈੜੀ ਮੌਤ ਕੋਲ ਪਿਆਰ ਦੀ ਜੁਦਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ਹਰ ਦਮ ਦਿਲ ਮੇਰਾ ਰੋਂਦਾ ਹੈ ਸੜਦਾ, ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ। ਪੈਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ। ਪੈਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ। ਪੈਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਹਰ ਦਮ ਦਿਲ ਮੇਰਾ ਰੋਂਦਾ ਹੈ ਸੜਦਾ, ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ। ਪੈਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ। ਪੈਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਸਾਡੀ ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵੱਲ ਲਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਸਾਡੀ ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵੱਲ ਲਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। हरि बोल। साडे नाल प्यार पक्के, एह् जेहा धोखा नेईं। साडे नाल प्यार पक्के, एह् जेहा धोखा नेईं। साडे नाल प्यार पक्के, एह् जेहा धोखा नेईं। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठियां आस लगाई, सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठियां आस लगाई। अखियां च रोना पै गया जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। श्री राम जय राम जय जय राम। बोल श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। श्री राम जय राम जय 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 स्वर्ग च बी शांति हैनी। ते जित्थूं सिद्धा बैर बरोध होवे, दुख भुक्ख होवे, उत्थै शांति कि'यां होई सकदी? शांति सिर्फ परम पिता परमात्मा दे नाम विच ऐ, शांति सिर्फ परमात्मा दी कथा विच ऐ, शांति सिर्फ सत्संग विच ऐ। उस्सा समें राजे बलि ने इंद्र कोलों स्वर्ग दा राज खोही लेआ। देवते मारी कुट्टियै ते स्वर्गा चों बाहर कड्ढी ओड़े, घर खोही ले। एह् जेह्ड़ी खोने दी भावना होंदी, एह् राक्षसें दी होंदी। जेह्ड़ी देने दी भावना होंदी, एह् देवतें दी होंदी। देवता दर बदर खज्जल होआ दे, घर गै खोही लेआ उं'दे कोल। इक दिन सारे देवता रोंदे रोंदे अपनी माता अदिति कोल आए। आखन लगे, "मां, साढ़े कोलों राजे बलि ने स्वर्ग खोही लेदा, अस इ'यां गुफें बिच टैम कड्ढा दे आं, सप्पी सप्पियै टैम कड्ढा दे आं, बड़े दुखी।" ते जिसले पुत्तर दुखी होन ते मां कि'यां सुखी होई सकदी? देवतें दी माता अदिति जेह्ड़ी ही, ओह् अपने पति कच्छप ऋषि कोल गेई। कच्छप ऋषि गी आखन लगी, "महाराज जी, मेरे पुत्तर दर बदर खज्जल होआ दे। राजे बलि ने उं'दे कोलों स्वर्ग खोही लेदा ऐ, मेरे पुत्तरें गी स्वर्ग वापस दुआओ।" देवतें दे बी पिता कच्छप ऋषि ते राक्षसें दे बी पिता कच्छप ऋषि। मावां इंदियां बक्खरी बक्खरियां, दोए भैनां, दिति राक्षसें दी मां ते अदिति देवतें दी। दोए दक्ष प्रजापति दियां कुड़ियां। जिसले कुआरियां हां, उसले आपूं बिच्चें बड़ा प्रेम हा दौनें भैनें दा। जिसले ब्होई गेइयां, फिर अपनी अपनी संतान कन्नै ममता होई। उस्सा समें माता दिति आखा दी, "मेरे पुत्तरें गी स्वर्ग वापस दुआओ।" कच्छप ऋषि आखा दे, "देवी, तेरे पुत्तरें गी स्वर्ग वापस दुआई सकदा कृष्ण भगवान, भगवान दुआई सकदा। सब कुछ देने आह्ला भगवान कोल ऐ, सारें गी देआ दा ते भगवान गै देआ दा। देवते बी भगवान कोलों मंगियै असें लोकें गी दिंदे। देवतें कोल बी अपना कक्ख निं ऐ, ओह् बी भगवान कोलू गै मंगियै ते साढ़ियां झोलियां भरदे, क्योंकि भगवान दे भंडार कदें खाली निं होंदे।" अज्ज शंकर भगवान ने पूरा कलाश बनाए दा, जि'यां कलाश दे उप्पर ठंडी ठंडी हवा चलदी, सीत लैह्र चलदी, इ'यां गै शिवजी महाराज ने इत्थै बी पूरा कलाश बनाई ओड़े दा। गर्मियें दे दिनें अस कुतै ठंडे फंडाके गी तरसने आं। भगवान आखा दा, "तुस हुनै गै रज्ज लाई लैओ।" अज्जा आह्ला दिन जेह्ड़ा ऐ, गर्मियें च चेता रक्खा करेओ। तो मैं सना दा हा, इ'यै लेई ठंड जेह्ड़ी कलाश उप्पर होंदी। अज्ज शिवजी दा कलाश बने दा। मजा इन्नी ठंडा बिच भगवान दा कथा सत्संग लै दे आं नाम, नेईं ते बेह्ले बेहियै बिस्तरे दा गद्दे गै खराब करने हे जां बिस्तरे खराब करने हे। चलो, एह् ऐ भी दो घड़ियां ओह्दा राम नाम लै दे आं ठंडा बिच, खबरै साढ़ा कोई अगली ठंड कटोआ दी होऐ। बड़ा मजा बज्झे दा। जिसले बिल्कुल लागे कथा होए ते मजा गै बज्झे दा होंदा। इक ते टैम पूरा लब्भी जंदा, दूर कथा होए ते 2 घैंटे, घैंटा पैह्ले त्यार होने पौंदा, जाने पौंदा। इत्थै ऐन उसले गै आओ जिसले कथा करनी। बड़ा मजा, बड़े सैह्ल दिन लंघा दे भगवान दी कृपा कन्नै। बस हे भगवान, इ'यां गै दिन कढदा र'वेआं। जेह्ड़ी बाकी उम्र बची ऐ, ओह् बी तेरी कथा गांदे गांदे, तेरी कथा सुनदे सुनदे, तेरा नाम लैंदे लैंदे बतीत होवे। एह्दे कोलू बड्डा स्वर्ग केह् ऐ? सारें कोलू बड्डा दुख ते ओह् ऐ जेह्दे बिच बंदे गी भगवान कोलू बंदा दूर होंदा। अजें बी बड़ा समां साढ़ा जेह्ड़ा व्यर्थ जा दा, उस समें लेई बड़ा पछतावा होंदा। रात इ'यां सुत्ते दे व्यर्थ लंघी जा दी। चाह्न्ने आं कि रात बी जेह्ड़ी ऐ ओह् भगवान तेरा नाम लैंदे निकले, पर नेईं, एह् कलयुगी शरीर ने, थक्की जंदे। नेईं ते ओह् बी संत हैन जेह्ड़े रात बी सारी सारी रात जागियै ओह्दा भजन करदे। दिन बी बड़ा ज्यादा व्यर्थ जा दा। बस इ'यै 2 घैंटे हारे गै लगदे तेरे नाम विच। चलो, 2.5 घैंटे लग्गन ते फिर दसमंद होई जंदा, फिर दसमां हिस्सा होई जंदा। दसमां हिस्सा गै बंदे ने समें दा परमात्मा लेई कड्ढना चाहिदा। दसमां हिस्सा गै अपनी कमाई दा परमात्मा लेई कड्ढना चाहिदा। जेह्ड़ा बंदा दसमां हिस्सा समें दा नेईं ओह्दे लेई कढदा, जेह्ड़ा बंदा दसमां हिस्सा कमाई दा ओह्दे लेई नेईं कढदा, उसी इक्को बारी कट्ठी देने पौंदे। बिच निकलदा रवे ते बंदे उप्पर सूद निं लगदा, नेईं ते सूद लग्गी जंदा। आखदे उस्सा समें, बड़ा समां साढ़ा अजें बी व्यर्थ जा दा, ओह् बी व्यर्थ नेईं जाए कदें। पर कलयुग ऐ ना, कलयुग च शरीर बंदे दे इ'यां गै होई गे, फलूसें आंह्गर लेखा गै। नेईं ते पैह्ले कथां बी होंदियां हां ते कोई 6 घैंटे होंदियां हां। ते 6 घैंटे लग्गन कथा बिच ते बंदे दा सरूर खु'लदे। अजकल कथा बी घैंटा घैंटा, डेढ़ डेढ़ घैंटा रेही, क्योंकि लोकें कोल समां घटदा जा दा, कम्म बधदे जा दे। जेह्ड़े होए ते कम्म ओह् मुकदे, ओह् निं मुकदे। जेह्दे लेई असें समां लाना हा, उस समें कोलूं अस दूर होंदे जा दे। नेईं ते असें अक्खीं दिक्खे दा ऐ, 10-10 बजे कथां शुरू होनियां, शामीं 5-5 बजे सिद्धा कथां चलनियां। 5-6 घैंटे कथा होनी, मजा आई जा। हून पता निं अग्गें अग्गें, मिगी मेद ऐ जेह्ड़े कथा सुनने आह्ले ओह् बी पैसें उप्पर बलाने पवा करन, उ'नेंगी ध्याड़ी देने पवा करन। दिक्खी लैएओ तुस, अग्गें अग्गें जेह्ड़े बराती होने, उ'नें बरातियें गी बी पेमेंट देने पौनी। ते साढ़ी बराती चलना ते पैसे लेई लैओ, ध्याड़ी लेई लैओ। एह् ओह् समां आंदा जा दा ऐ। शैह्रें च होआ दा ऐ, शैह्रें च जेह्ड़े बराती लेने होंदे ना, उ'नेंगी ध्याड़ी देने पौंदी। उ'नें पैंट कोट टाइयां अग्गें गै पाई दियां होंदियां। बस ध्याड़ी लैंदे 1000 रपेआ ते बराती थुआढ़े कन्नै उ'नें चलना ऐ। अग्गें अग्गें कथा सुनने आह्ले बी ध्याड़ी आह्ले होई जाने। उ'नें बी ध्याड़ी देआ करनी, भई ध्याड़ी लेई लैओ 1000 रपेआ ते बवा करो इत्थै कथा च। तुस बी ध्याड़ी मंगा करो। पर थुआड़ा खरा, थुआड़ी ध्याड़ी जेह्ड़ी ना, ओह् भगवान दे लेखे चढ़ा दी, क्योंकि तुस इत्थै नेईं ना मंगा दे। भगवान दे लेखे चाढ़ना समां, ओह्दे लेखे चाढ़े दा समां कम्म औंदा। में दिक्खेआ, जिन जिन ध्याड़ियां ओह्दे लेखे लाई दियां ना, ओह्दा जीवन जेह्ड़ा एंड बड़ा शैल बनदा, बड़ा सोह्ना एंड बनदा। एह् में दिक्खेआ। सारे प्रकाश ने मुफ्त ध्याड़ियां आश्रम लाई दियां हां, फ्री ध्याड़ियां लाई दियां हां, लेकिन ओह्दा एंड बड़ा शैल बनदा। जिस दिन पूरा होया, उस दिन द्वादशी तिथि ही ते माघ म्हीना लग्गा। द्वादशी आह्ले दिन विष्णु भगवान जेह्ड़े, ओह् प्रकट होए। किन्ना शैल दिन लेआ। जाने कोलू पैह्ले इक दिन गुरु महाराज दे चरण बी धोते, आरती बी कीती, पूजा बी कीती, दक्षिणा बी दित्ती, पुन्न दान बी ओह्दा शैल होया, अपने हत्थें करी। द्वादशी आह्ले दिन ओह् शरीर छोड़ेआ सवेरे। उत्तरायण सूरज दे विच जित्थे भीष्म पितामह बलगदे रेह्। बेशक जट्ट भुट्ट, ध्याड़ियां ते रब्ब दे घर लाई दियां बिरथा निं जंदियां। फिर जिसले उन्न शरीर छोड़ेआ ते उसले ओह्दी करनी बड़ी शैल होई। में दिक्खा दा हा, खरे इ'यै लेई साढ़ी नेईं होग। ओह्दे ख'ल्ल में दब्ब बसाई, तिल बसाए, फलगू बसाई, ठौकरें दा चरणामत लेई, सालीग्राम। किन्नियां चीजां उसी मिलियां, क्योंकि उ'नें रब्ब दे नांऽ दियां ध्याड़ियां लाइयां। मी तां स्हाब लाया, रब्ब दे नांऽ दियां ध्याड़ियां लाने आह्ले बंदे दा एंड बड़ा शैल बनदा, अगला पासा बनदा। इत्थे जिन्ना मर्जी बी तुस करियै जागे, ओह् कुसै ने निं पुच्छना ऐ, बेकार। लेकिन उ'न्न लाई दियां हां ध्याड़ियां, 20-22 साल इत्थे लाए दे हे ते दिक्खो एंड किन्ना शैल बनेआ। नेईं ते इन्ने चेले होए न पूरे, एह् चीजां कुसै गी निं मिलियां जेह्ड़ियां मी शास्त्रें च लिखे दा ऐ कि जेह्दे डैड बाडी कन्नै फलगू स्पर्श करी जाए, ठौकरें दी चरणामत जिसी मिली जाए, सालीग्राम, तिल मिली जान, कूशा मिली जाए, ओह् बंदे गी भगवान दे पार्षद लैन औंदे, ओह् बैकुंठ गी जंदा। पर मी इद्धर हा ना, जे पंजाब च होंदा ते कि'यां चीजां मिलनियां, पर ओह्दे पुन्न हा ना भाई, उ'न्न जेह्ड़ियां रब्ब दे नांऽ दियां ध्याड़ियां लाई दियां हां, ओह्दा पुन्न मिलना हा नी उसी। शमशान घाट दे विच संस्कार दे बाद च कदें कुसै दा सत्संग होंदा, प्रकाश दा सत्संग होया शमशान घाट च। उद्धर लाश बला दी, उद्धर जेह्ड़े लोक कट्ठे होए दे हे, बड़ी दुनिया, आखन लगे, "महाराज, थोह्ड़ा जेहा सत्संग सनाई ओड़ो शमशान घाट च।" तुस दिक्खो, इत्थूं सिद्धा लिखे दा ऐ कि कुसै दी लाश गी संत दिक्खी लै ते ओह् भगवान दे घर चली जंदा, ते ओह्दी लाश जला दी ते सत्संग होआ शमशान घाट च। फिर मस्से आह्ले दिन ओह्दे पुन्न हरिद्वार पुज्जे। दिक्खो, सारे गै गल्लां शैल होआ दियां। हून पुन्नेआ गी इत्थै भंडारा ओह्दे नांऽ दा 3 तरीक। सारियां चीजां उसी मिलियां। कि'यां मिलियां? कि उ'न्नै सेवा कीती दी, मुफ्त सेवा कीती दी, तनखाह् नेईं ही लेई। जेह्ड़े लोक तनखाह् लेइयै कम्म करदे, उ'नेंगी इ'यै लेह् समें निं मिलदे, उं'दे एंड खराब होई जंदे। पर जिन्न मुफ्त ध्याड़ियां लाई दियां न, उसी इ'यै लेह् समें मिलदे। में आखेआ, "कोई निं रोवे इसी।" घर आह्लें गी आखेआ, "खबरदार कोई रोया, क्योंकि मन्नत ऐ, इसी निं रोना।" राजा दशरथ पूरे होई गे ते भरत रोआ दा हा। गुरु वशिष्ठ आखा दा, "कैह्ली रोआ दा?" आखा, "प्यो मरी गेआ।" उन्नै आखेआ, "तेरा प्यो रोने जोड़ा ऐ? एह्दे घर भगवान पुत्तर बनियै आए दा ऐ। रोना कुसा पापिया गी, इसी अग्गें बुरा हाल होना बेचारे दा। पापी बंदे गी रोना चाहिदा, जेह्ड़ा पुन्न करियै जा दा, उसी ते कदें बी नेईं रोना चाहिदा।" जिसलै अस उसी रोने आं ते जिन्ने साढ़े अत्थरू बगदे न, ओह् उसी पीने गी मिलदे न। जेह्ड़े महापुरुष होंदे, ओह् आखियै जंदे, "भई सानू निं रोना कुसै ने, क्योंकि अस नेकियां करियै जा दे आं, अच्छे कर्म करियै जा दे आं, अग्गें एह्दे कोलू असें नंद च होना, सानू कैह्ली रोना? इत्थै खरे अस दुखी होगे, जे अग्गें असें मजे च रौह्ना, सानू निं रोना।" महाराज आखी गेदे नी कि मेरे जाने दे बाद च रोना मत, कीर्तन करना, श्री राम जय राम जय जय राम करना। संत सारे गै आखी जंदे। में आखेआ, "प्रकाश गी निं रोना कुसै ने बी। हां, होई सके ते राम राम आख।" ते में दिक्खा दा हा, जिन्नियां चीजां उसी प्राप्त होइयां, खरे सानू निं होन, क्योंकि उन्नै मुफ्त ध्याड़ियां लाई। गल्ल इत्थूं चला दी ही कि हून ओह् समां अग्गें आई जाना, कथा सुनने आह्लें बी पैसे लै करने। इन्ना लालच बधी जाना संसार च। सुनने आह्लें बी आखना, "भई ध्याड़ी देओ ते अस बौह्ने आं 2 घैंटे, भई 2 घैंटे दा जा।" ते तू अपने पुत्तरें लेई भगवान दी आराधना कर, भगवान दी पूजा कर। जे भगवान खुश होई गेआ ते तेरे पुत्तरें गी राजे बलि कोलू स्वर्ग खोइयै वापस दुआई ओड़। माता दिती आखन लगी, "मैं कि'यां भगवान दी पूजा करां?" कच्छप ऋषि ने आखेआ कि तू 12 दिन दुद्ध पीना, पयो व्रत कर। पयो आखदे दुद्धा गी। 12 दिन दुद्ध पिए, द्वादशी आह्ले दिन तू बर्त पुआरना। द्वादशी गी भगवान तुगी वरदान दे। तो माता दिती ने प्रतिपदा कोला एकादशी तिथि धोड़ी दुद्ध पिए व्रत कीता ते भगवान दा मंत्र जपेआ, "ओम नमः भगवते वासुदेवाय।" द्वादशी गी जिसले उन्नै बर्त पुआरना हा ना, बर्त पुआरन लगी ते भगवान दी पूजा करा दे हे ब्राह्मण। द्वादशी आह्ले दिन भगवान प्रकट होई। किस रूप विच? बोलो बामन भगवान की जय। कृष्ण भगवान बामन बनी गे। कृष्ण गै सारे अवतार लैंदा, राम बी कृष्ण गै बनदा, परशुराम बी कृष्ण गै बनदा। कोई भगवान दा अवतार बड्डा निं होंदा ते कोई निक्का निं होंदा। भगवान दे अवतार सारे गै बराबर होंदे। भगवान दे अवतार गी बड्डा निक्का आखना बी पाप होंदा। इस करियै कृष्ण गै बामन बनी गेआ। उ'ऐ जेह्ड़ा बाराह बनेआ हा, जिन्न हिरण्याक्ष कोलू धरती खोइयै ते दित्ती। ब्रह्मा गी, उ'ऐ कृष्ण नरसिंह बनियै ते उन्न हिरण्यकशिपु गी मारियै प्रहलाद दी रक्षा कीती। कृष्ण गै ऐ ओह्। उ'ऐ कृष्ण बामन भगवान बने। भगवान प्रकट होई गे, आखन लगे, "माता, किस लेई मिगी बुलाया?" द्वादशी आह्ले दिन भगवान दा अवतार होया। जि'यां कृष्ण दा अष्टमी गी अवतार होया हा ना, राम दा नौमी गी अवतार होया, इ'यां गै बामन भगवान दा द्वादशी आह्ले दिन अवतार होया। द्वादशी तिथि ही ते बामन भगवान दा जिसलै अवतार होया, बामन भगवान आखा दे, "मां, मिगी किस लेई बुलाया?" माता दिती आखा दी, "मी 12 दिन भुक्खी रेही, भुञां सुत्ती, दिन रात तेरा नाम जपेआ, इसलेई कि मेरे घर भगवान बड्डा बनियै आग ते राजे बलि कोलू स्वर्ग खोइयै ते मेरे पुत्तरें गी बापस देग। पर बच्चू, तू निक्का जेहा बनियै आया, मेरा बरत बेकार गेआ।" बामन भगवान आखन लगा, "मिगी निक्का बड्डा निं दिक्खना, तू मिगी भिक्षा पा।" जिस दिन बामन भगवान दा जग्गोपवीत संस्कार होया, ते आखन लगे, "मिगी भिक्षा पा।" जिसलै जग्गोपवीत संस्कार होंदा ना, ते फिर ओह् ब्राह्मण भिक्षा मंगदा, जिसी जनेऊ पाया जाए, ओह् भिक्षा मंगदा। जिसलै जनेऊ पाया जंदा, ते फिर उसी भिक्षा मंगने पौंदी। ओह् भिक्षा मंगियै ते फिर गुरु अग्गें चढ़ाने पौंदी। वैसे जनेऊ सारें गै पाना चाहिदा। ब्राह्मण, खत्तरी, वैश्य जनेऊ जग्गोपवीत नेईं होवे ते उसी पूजा दा फल गै निं लभदा। देव कार्य ते पितर कार्य बगैर जनेऊ चोटी दे नेईं होंदे। बामन भगवान गी जिसलै जनेऊ पाया ते आखन लगा, "मां, मिगी भिक्षा पा।" फिर उसी भिक्षा मंगने पौंदी। थुआड़े बिच कु'न कु'न जनेऊ पाए दा? हां, जिसलै पाया हा, भिक्षा मंगी ही, नेईं मंगी? मंगी ही ना? फिर ओह् भिक्षा गुरु अग्गें चढ़ाई। हां, दिक्खी लैओ, एह् साढ़े शास्त्रें दियां विधियां न। और जग्गोपवीत साढ़े लेई जरूरी ऐ। एह् निं दिक्खना कि ब्राह्मण गै पान। जे तुसें पूजा करनी ऐ ते फिर जनेऊ थुआड़े जरूर होना चाहिदा। आखदे जिसलै बामन भगवान आखा दे, उसलै मौके जिसलै जनेऊ पौंदा ते जिसलै ओह् भिक्षा मंगदा, जेह्ड़े जेह्ड़े लोक उसी भिक्षा पांदे, उ'नेंगी हजारां गऊ दान करने दा फल प्राप्त होंदा। उसलै ब्राह्मण गी भिक्षा पानी चाहिदी जिसी जग्गोपवीत जेह्दा होवे। जेह्ड़ा उसलै उसी भिक्षा दिंदा ना, उसी अश्वमेध यज्ञ करने कन्नै जिन्ना फल मिलदा, इन्ना उस जग्गोपवीतधारी गी भिक्षा देने कन्नै फल मिलदा। एह् चेता रक्खना। जेह्ड़ा उस मौके भिक्षा पांदा, जिसलै कुसै गी जनेऊ पवा दा होए, उसलै उसी भिक्षा जरूर पानी। उसलै भिक्षा पाने कन्नै अश्वमेध यज्ञ करने दा फल प्राप्त होंदा, हजारां गऊ दान करने दा फल प्राप्त होंदा। जिसलै ब्राह्मण आचार्य जनेऊ पांदे ते फिर उसी आखदे, "जा हून भिक्षा मंग जाई।" फिर लोक उसी भिक्षा पांदे। ओह् भिक्षा फिर ओह्दा गुरु अग्गें चढ़ानी होंदी। तो जि'नें जि'नें पाए दा जनेऊ उ'नेंगी पता होना, ते जि'नें पाए दा गै नेईं उ'नेंगी केह् पता होना? क्योंकि में शास्त्र दियां गल्लां सना दा। शास्त्र गै गुरु ऐ। जि'यां भगवान दे 24 अवतार होए, किन्ने अवतार होए? 23 होई गेदे ते 24वां हून होना कलयुग अवतार। कदें बी एह् गल्ल निं आखनी कि कृष्ण बड्डा हा जां राम बड्डा हा जां बाराह बड्डा हा जां कच्छप बड्डा हा जां नरसिंह बड्डा हा, कदें निं आखना। बड्डा निक्का आखने कन्नै पाप लगदा। कृष्ण गै सारे अवतार लै, सारे बराबर न अवतार। जि'यां भगवान दे 24 अवतारें बिच कोई बड्डा निक्का निं ऐ, समझी लैना कृष्ण गै साढ़ा पले पले रूप धारी धारी, रूप बदली बदली आवा दा ऐ। गीता च भगवान ने आखे दा ना कि मैं शरीर बदल बदल कर आता हूँ, कोई लाखों में मुझे एक पहचानता है। जेह्ड़ा पहचानदा ओह् पार होई जंदा। असें निं एह्कड़े तरके बतरकें च पौना, असें भजन करना मालक दा। भजन बंदे गी पार लांदा। इ'यां गै कदें बी कुसा गुरु दी निंदेआ निं करनी, ओह् बी बड़ा बड्डा पाप होंदा। बाणी च लिखे दा ना, संत निंदक हा महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा। कदें बी कुसा गुरु दी, कुसा संत दी निंदेआ निं करनी। निंदेआ करने आह्ले दे सारे पुन्न जेह्ड़े ओह् खत्म होई जंदे। जेह्ड़े असें पिच्छे बी पुन्न कीते दे होन, ओह् बी मुक्की जंदे। ते किन्नी मेह्नत करियै अस पुन्न कमा दे आं। हून गारो देवी ने भागवत कथा कराई ही 7 दिन, ते किन्नी तड़फी ऐ। साल इक त्यारी करदी रेही, किन्नी मेह्नत करदी रेही, किन्नी दौड़ी, ते किन्ना मुश्कलें पुन्न थ्होआ। थोड़ा घट्ट, थोड़ी मुश्कलें। आखदे चुगलखोर बंदे दे बी पुन्न खत्म होई जंदे। जेह्ड़ा संतें गुरुएं दी निंदेआ करदा, ओह्दे बी पुन्न खत्म होई जंदे। जि'यां कुसा भांडे बिच सुराख होवे ते जिन्नी मर्जी बरखा होवे, ओह् भांडा नेईं भरोंदा। भगवान ने आखे दा निं रामायण च, "मोहे कपट छल छिदर ना भावा।" छिदर होंदे सुराख। जिस भांडे च सुराख होन, ओह् नेईं भरोंदा, चाहे जिन्नी मर्जी बरखा होवे। पैह्ले अपने सुराख बंद करने, छिदर बंद करने। भगवान आखा दा, छिदर कि'यां बंद करने? असें कदें बी कुसा गुरु दी निंदेआ निं करनी। संत सारे गै गुरु होंदे। एह् ऐ, जिसलै साढ़ा संतें कन्नै प्रेम होग ते साढ़ा भगवान कन्नै प्रेम होग। अस इन्नी मेह्नत करियै पुन्न कमाने आं ते जे पुन्न गै खत्म होई गे ते साढ़ी मेह्नत कुत्थै गेई? कोई फायदा निं। इस करियै असें शास्त्र दी आज्ञा दे बिच रेहियै चलना। बामन भगवान आखन लगे, "मां, मिगी भिक्षा पा।" बड़ी शैल कृष्ण दी कथा होआ दी, भागवत कथा। में गल्ल करा दा हा ना कि कोशिश करनी पुन्न कट्ठे करने, अग्गें पुन्न जाने बंदे कन्नै। कमाए दा पैसा निं जाना, कमाए दा पैसा घर गै रेही जाना, गेटा सिद्धा बी निं जाना। पर जेह्ड़ा उस पैसे कन्नै तुसें पुन्न कमाना, ओह् कन्नै जाना। पुन्न कट्ठे करने। ओह् लोक लास्ट च रोंदे, ओह् लोक एंड च पछतांदे, जिनें लोकें पुन्न नेईं कट्ठे कीते दे होंदे। उ'नेंगी गै रोने पौंदा, क्योंकि उ'नेंगी पता ऐ कि अग्गें जाइयै उं'दा बुरा हाल होंदा। जेह्ड़ा पुन्न करियै गेदा ऐ, जेह्ड़ा अच्छे कर्म करियै गेदा ऐ, ओह्दे लेई अग्गें मौजां मौजां। कबीर ने आखे दा ना, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" कबीर आखा दा, लोक मरने कोलू डरदे, मेरे लेई मरना बी इक स्वर्ग ऐ, इक नंद ऐ, इक मजा ऐ। एह्दे कोलू बड्डा मजा केह् ऐ महाराज जी? कथा सुनने गी मिला दी, कथा गाने गी मिला दी, एह्दे कोलू बड्डी किरपा भगवान दी होर केह् होनी साढ़े उप्पर? इ'यै किरपा होग। एह् ते में बड़ी बड्डी किरपा समझना। मिगी ते बड़ा मजा आवा दा, बूहे दे बिच कथा होआ दी, बूहे च सत्संग होआ दा, नंद बज्जे दे, मौजां बज्जी दी। में आखना, भगवान, सारा दिन लग्गे एह्दे च। कल सगों मेरा सतवाह् दीनानगर बौह्ना हा, कल 28 तरीक। में निं जा दा, कल इसी बच्चे गी भेजना उत्थै सतवाह् करन, संजू गी। ऐ उत्थै स्टार मेरे न लग्गे दे, पोस्टर मेरे लग्गे दे न दीनानगर च। पर मी निं सना दा कि मी नेईं आवा दा। कैह्ली? मी सोचा दा बूहे बिच पुन्न कमाने दा मौका लब्भी जा ते दूर की जाना। ते कल इसी भेजना उत्थै सतवाह् करन। क्योंकि संतें दियां जेह्ड़ियां घड़ियां होंदियां, बड़ियां कीमतियां होंदियां, उं'दे कोलू फायदा लैना। संत मिले ते खूब खुश होना, चाऽ चढ़ी जाना, शुक्र ऐ मालका, अज्ज मिगी संत मिलेआ। गुरु नानक देव इक प्रसंग सनांदे हे, फिर में तुसेंगी बामन भगवान दी कथा सनाना। गुरु नानक देव आखा दे हे, इस करियै संतें दे दो दो रूप होंदे। कल सारे उत्थै आखा दे होने नी कि जोगिंदर शास्त्री दा सप्ताह बौह्ना, ते सतवाह् इत्थै बी चला दा जोगिंदर दा, ते उत्थै बी चलना कल्ला कोला। नां ते कोह्दा चलना? नां ओह्दा चलना जेह्दा नां। अग्गें में देवी गी भेजां, इ'नेंगी भेजां, कुसै गी भेजां। हून ते मी दस्सा दा भई जदुआं दा महंत बनी गेदा, मिगी ते हून ते इन्ना फुर्सत गै नेईं रेही इक मिंट। संतें कन्नै बी निभना, दुनिया कन्नै बी निभना। संत बी मिगी आखदे, "महाराज, तुस औंदे निं ऐ भंडारें च।" महां, "महाराज, मिगी हैनी ओह् इन्नी फुर्सत होंदी, मिगी माफ करेओ।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, अजें बी बड़ा पछताना मी कि थोड़ा समां लग्गा दा ऐ। प्रभु, सारा गै समां तेरे, रात बी लग्गे, रात बी लग्गे। क्योंकि एह् शरीर जेह्ड़ा ऐ, इन्न इक दिन साथ छोड़ना ऐ, ते इस शरीर कन्नै जिन्नी तौले अच्छे कर्म होई जाग, इन्ने खरे, जिन्ना धोड़ी शरीर चला दा। इत्थै कु'न ऐ बवा दा? इत्थै कुसी बौह्न देआ दा कोई? इत्थै आओ जाई लग्गी दी, कु'न ऐ? पराने कुद्धर गे? चली गे सारे। इस करियै एह्दे कन्नै मी चाह् दा हा, मी सोचा दा हा राती भई मते ज्यादा पुन्न करां, मते इन्ने पुन्न करां, इन्ना परोपकार करां कि जेह्दे कन्नै उ'ऐ कन्नै जाना, होर कुछ निं कन्नै जाना। इत्थूं दी मी ना कोई इट्ट लेई सकदा कन्नै, इत्थूं दा ना कोई मी पैसा कन्नै लेई सकदा, इत्थूं दा ना कोई मी दुनिया दा इक बंदा कन्नै लेई सकदा। मेरे कन्नै मेरे कर्म जाने न, जेह्ड़े मी करा दा। कर्म बंदे दे कन्नै। ते गुरु नानक देव जा दे हे कन्नै बाला मर्दाना। मर्दाना जेह्ड़ा ना गुरु नानक कोलूं 20 साल बड्डा। ते मर्दाने दी बाज बड़ी सोह्नी ही। गुरु नानक बी परमात्मा हा। गुरु नानक देव बी रब्ब हा धरती पर आए दा। तां जित्थे जित्थे बैठे दा उत्थे उत्थे अज्ज गुरुद्वारे बनी गेदे, पूजा होआ दी, ओह् बी भगवान। जित्थे उन्न पंजा लाया उत्थे पंजा साहब बनी गेआ। हैं? जित्थे बैठा कंधा कन्नै लग्गी ओह् कंध साहब बनी गेआ। दिक्खो संत कि'यै लेह् होंदे। संत जित्थे बौंह्दे उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दे। तीर्थ थोड़े बड्डा होंदा, संत बड्डा होंदा। संतें दे कन्नै रब्ब चला दा होंदा, तां ओह् जित्थे बौंह्दे उस जगह च गै तीर्थ बनी जंदा ओह्। तो इस करियै गुरु नानक देव जा दे हे मर्दाने कन्नै। फक्कड़ हन, फकीर हन, साधु हन। साधु चलदे न ते दुनिया दा कल्याण करने लेई, दुनिया दा भला करने लेई। साधुएं दा अवतार गै लोकें दे भले लेई होए दा होंदा। साधु बड़ा कुछ देइयै जंदे संसार गी, संसार उं'दा कर्जा निं मकाई सकदा। आखदे गुरु नानक देव जा दे हे ते अग्गें इक बुड्ढा, 95 सालें दा बुड्ढा, ते अपने टब्बरा गी गालां कड्ढा दा। आखा दा, "ओ तुस सारी दिन सेई रौंह्दे ओ, तुस उठदे निं ऐ, तुसें भुक्खे मरी जाना, एह् होना थुआढ़ा, बो होना।" ते ओह् खपदा रौंह्दा। गुरु नानक देव दिक्खा दे हे, "यार दस्स, ते सारा टब्बर मौजां मारा दा ते एह्दे कर्में च देख बिपता लिखी दी।" केइयें दे कर्में च बिपता लिखी दी होंदी। गुरु नानक देव ने एह् गल्ल आखी। गुरु नानक ने आखेआ, "बाबा, तेरी 95 साल उम्र होई गेदी ऐ, तू कैह्ली खपा दा? तू कोई भजन कर, मालक दा, करतार दा नाम जप, कोई वाहिगुरु दा नाम जप, तू कैह्दे लेई खपी जा दा, गालां कड्ढी जा दा टब्बरा गी?" आखा दा, "इ'नें भुक्खे मरी जाना, उठदे निं ऐ टैम दे। मी दिक्खां 4 बजे दा उट्ठियै ते गोड्डियां करां।" ते गुरु नानक ने आखेआ, "यार, नाम जप, एह् गोड्डियां तेरे कन्नै जानियां, जां एह् घर जाना, जां रिश्तेदार जाने, जां परिवार जाना, जां बपार जाना तेरे कन्नै?" नेईं मन्नेआ। बड़ी तमा होंदी केइयें लोकें गी, तमा घटानी चाहिदी बंदे गी। इक दिन ओह् बुड्ढा मरी गेआ। जिसलै मरी गेआ ते थोड़े समें बाद गुरु नानक फिर कोई 2-4 सालें बाद उस ग्रां च आए ते ओह्दे घर आए ते मुड़ें गी पुच्छन लगे, "कुत्थै ऐ थुआढ़ा पिता, बाबा?" आखन लगे, "महाराज जी, तुस साढ़े घर औंदे हे, हून बी चरण पाई ओड़ो, उसी 2 साल होई गेआ मरे दे।" ओह् स्वर्गा गी चली गेदे। गुरु नानक आखन लगे, "स्वर्ग गी जाने आह्ली जूठ हैनी।" कैह्ली? जिदी दिक्खो मरदे होई तमा होवे ना इत्थै, ओह् मुड़ी मुड़ियै वापस आंदा। एह् पक्की गल्ल ऐ। गुरु नानक फकीर संत करतार रब हन, मालक हन, परमात्मा दा अवतार हन गुरु नानक बी। गुरु नानक गी पता हा कि ओह् बंदा घर छोड़ियै जाने आह्ला नेईं। ओह्दे मुड़े जिसलै गुरु नानक गी घर लेई गे ते अग्गें दिक्खेआ ते खुरली पर बड़ा बड्डा ढग्गा बज्झे दा, शैल पले दा ढग्गा। गुरु नानक देव ने आखेआ, "बाय, बाय, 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 चौधरी साहब ते हैं इत्थै के खुरली पर बज्झे दे।" पहचानी गे ना, क्योंकि संत हन, महापुरुष हन। गुरु नानक देव ने बाले मर्दाने गी आखेआ, "मर्दानेआ, एह् उ'ऐ बुड्ढा ई जिसी 2 साल पैह्ले अस आखी गे हे भई भजन करा कर करतार दा।" ते आखदा हा, "नेईं, नेईं, इ'नें भुक्खे मरी जाना, इं'दे लेई मिगी करने पौंदा।" ते इ'यां कर, इसी 2 साल पैह्ले मुक्ति देन आए हे ते इन्न नहीं मंगी, एह् बैठा गै नहीं साढ़े कोल सत्संग सुनन। हून में कुसै गी आखां, "यार, सत्संग बिच आ," ते ओह् आखे, "मेरे कोल टैम है नहीं," ते दस्सो मिगी केह् ओह्दे कोलू मतलब ऐ? लेकिन एह् ऐ कि मेरी भावना कि एह्दा बेचारे दा भला होवे, ओह् सोचग कि खरे मेरे बगैरा सत्संग नहीं होना। संत सारें दा भला मंगदे न। गुरु नानक ने मर्दाने गी आखेआ, "इस ढग्गे दे कन्ना बिच राम राम आख, इसी पिछला जन्म चेता आई जाना, क्योंकि उ'ऐ बुड्ढा ऐ।" तो उस मौके मर्दाना गे ते उन्नै ढग्गे दे कन्ना च आखेआ, "गुरु नानक देव आप करतार आए दे न," ते ओह् आखा दे भई राम राम। ढग्गे दे कन्ना च जिसलै उन्नै दो बारी राम राम कीता ना, ते जेह्ड़ा ढग्गा हा उसी पिछला जन्म चेता आई गेआ। जिसलै पिछला जन्म चेता आई गेआ, ते गुरु नानक देव ने आखेआ, "बोल चौधरी साहब, मुक्ति चाहिदी ऐ तुगी? 2 साल पैह्ले आखेआ हा मुक्त करी ओड़ने आं।" आखदा, "नेईं, तुस अपने रस्ते जाओ। ओह् मड़ा, मिगी इ'नें मेरे बच्चे 500 रपेऽ दा हुनै गै मंडी चों खरीदियै लेआंदा ऐ।" हैं? ते गुरु नानक ने आखेआ, "जे आखें ते तुगी अज्ज गै मुक्ति देई ओड़ने आं।" गुरु नानक मुक्ति देने दी पावर हे, गुरु हे ना पूरे। मुक्ति देई ओड़ने। आखला, "जे तुसें मुक्ति देई ओड़ी, मी मरी जाना। इ'नें 500 रपेआ मुड़े मेरे खर्चियै ते मिगी मुल्लें खरीदेआ। इक ते 500 इं'दा ओह् जाग ते दूआ नमां 500 दा खरीदगन, 1000 रपेआ इं'दा गेआ, एह् भुक्खे मरी जागन, मिगी तू रैह्न दे, क्योंकि मी अजें इं'दे लेई कुछ कट्ठा करना ऐ।" दिक्खो फिकर, तमा दिक्खो, ढग्गा बने दे बी टब्बरा लेई सोचा दा। गुरु नानक ने आखेआ, "तेरी मर्जी, एह् निं धरने आह्ला बुड्ढा, एह् ढग्गा बनियै बी कमाई करने आह्ला ऐ। गुरु नानक देव ते मर्दाना चली गे, कुतै 2 सालें फिर चक्कर लाया ते अग्गें ढग्गा मरी गेदा। जिसलै ढग्गा उ'नें चंगा बाहे दा हा मुड़े, ते बगदा बी बड़ा हा, भई चलो घर आह्ले बच्चे सौखे होई जाग। जिसलै 2 साला बाद मरी गेआ ते फिर आए गुरु नानक देव, आखन लगे, "मर्दानेआ, इस घरा च साढ़ा इक चेला रौंह्दा हा, चल हां ओह्दा पता करदे जाचै।" जिसलै गुरु नानक देव घर आए ते अग्गें केह् दिखदे, ढग्गा निं। पुच्छेआ, "ओह् कुत्थै गेआ थुआढ़ा ढग्गा?" आखन लगे, "महाराज, ओह् मरी गेआ, बमार होआ ते मरी गेआ।" ते स्वर्ग आई चली गेआ। आखन लगा, "ओह् जूठ स्वर्ग जाने आह्ली है निं ऐ, इस घरा बिच गै कुतै फिरा दी।" गुरु नानक ने जिसलै अंतर ध्यान होइयै दिक्खेआ ते बूहे बिच इक कुत्ता बैठे दा, "बऊ, बऊ, बऊ, बऊ" करा। गुरु नानक ने आखेआ, "बल्ला, बल्ला, बल्ला, बाबा जी इद्धर बैठे दे न, भौंका दे, इत्थै बूहे च भौंका दे।" गुरु नानक गी फिर दया आई, संतें गी दया आंदी भाई। गुरु नानक देव ने फिर मर्दाने आखेआ, "मर्दानेआ, एह् उ'ऐ ही बुड्ढा, एह् कुत्ता बनियै बूहे च भौंका दा। ते जा इसी आख, एह्दे कन्ना दे बिच फिर राम राम आख ते इसी पिछले दो जन्म चेता आई जाए।" मर्दाना फिर गेआ, उस कुत्ते गी फड़ेआ ते कन्ना दे बिच राम राम कीता ते उसी पिछले जन्म दो चेता आई गे। गुरु नानक फिर आया, आखन लगा कि बोल, दिन मुक्ति देई ओड़ां, होना ही मुक्त, चलना ही भगवान दे घर। आखन लगा, "नेईं महाराज, तुस जाओ जिद्धर आए ओ, एह् मी दिक्खना, खु'ल्लम खु'ल्ला घर ऐ, गेट हैनी लग्गे दा, एह् बाह्रा कम्म करियै थक्के दे औंदे, औंदे सेई जंदे, कोई उठदा निं, मी सारी रात भौंकदा रौह्ना, राखी करना, कुतै चोर निं चोरी करी जा।" हैं? इस करियै मेरे सिरा पर गै घर ही ऐ। ते जे तुसें मिगी मुक्ति देई ओड़ी ते कुतै इत्थै चोरें चोरी करी ओड़नी, घर ते मी चला दा। कुत्ता बनियै बी भौंका दा उं'दे बूहे च बुड्ढा। ते तुस जाओ महाराज जी, अजें मिगी बच्चें दा बड़ा फिकर ऐ। गुरु नानक फिर चली गे। जिसलै फिर चली गे, फिर 2 सालें कुतै चक्कर मारेआ, मर्दाने गी आखेआ, "मर्दाने, चल हां, चेले दा पता करी आचै।" जिसलै फिर पता करन आए ते अग्गें केह् दिखदे? आखन लगे, "ओह् कुत्ता कुत्थै?" आखन लगे, "कीड़े पे हे ते मरी गेआ हा।" ते चलो, बेचारे दी मुक्ति होई। उन्नै आखेआ, "मुक्ति ते निं ओह्दी होई सकदी, हून इत्थै गै आओ।" क्योंकि उसी बड़ी तमा हा, जिन्नी आकर्शत बंदे दा इस घर जायदाद कन्नै, इन्ने बारी उसी वापस आने पौना। पर मनुक्ख जन्म च निं, निक्कियें योनियें च। उस्सा समें जिसलै गुरु नानक ने दिक्खेआ ते नाली दे बिच कीड़ा बने दा, कीड़ा, जेह्ड़ी नाली गट्टरा चों निकला दी, उत्थै कीड़ा बनियै ते नाली कन्नै चमकियै बैठे। नेईं, सप्प बनेआ वा, कीड़ा बाद च बनेआ। नाग बनियै ते घरा बिच रौंह्दा हा ते बच्चा हा, उ'नें पंघूड़े च पाए दा निक्का जेहा, कोई पोतरा होना, पंघूड़ा पाए दा हा ते ओह् दिक्खा दा हा, पोतरे दिक्खी दिक्खी बड़ा खुश होंदा हा। इक दिन बच्चा पंघूड़े बिच खेला दा हा, बाबा हा भाई, पड़दादा हा, मन कीता कि चलो बच्चे गी गोद लैना, कोल होना, ते सप्प बनियै ते उप्परा उस्सा रस्से राहें बच्चे कोल आवा दा हा। पोतरे गी भाई मिली जाना। घर आह्लें गी, मुड़ें ओह्दे गी, पोतरें गी पता लग्गी गेआ भई सप्प आया, सप्प आया, सप्प आया। उ'नें कड्ढियां अंदरा डांगां, मारी मारी ओह्दी चित्थी ओड़ेआ उसी बड़ी। आवा दा हा पोतरे गी मिलन, चित्थियै परे मारी। फेर बनेआ ओह् कीड़ा, गंदी नाली दा, गट्टर दा कीड़ा। एह् होंदा मोह, मोह जेह्ड़ा बंदे गी नरक चों निकलन गै नेईं दिंदा। एह् चेता रक्खना। 60 साल दे बाद बंदे ने घर बिच इ'यां रौह्ना चाहिदा जि'यां बंदा इक जंगल दे बिच रौह्। 51, 52, एह् है नी 50 दे साल, बन्न लग्गे दा हर कुसै कन्नै। 54, 55, 57, बन लग्गे दा। भई 50 साल दे बाद च बंदे ने घर बिच रेहियै बी बन आंगर लेखा रौह्ना चाहिदा। जि'यां बनें च बंदा भजन करदे हे ना रिशी मुनि, घर बिच छड़ा भजन करना चाहिदा। अगर ओह् नेईं करा दा घरा च भजन, घर कन्नै ममता करा दा, ते महाराज जी बड़ी बुरी हालत होनी। मोह ते बंदे दी इन्नी बुरी हालत करदा कोई स्हाब। मता मोह बी नेईं होना चाहिदा। जिसलै बच्चे कमान लगी पौन, घर सांभने आह्ले होन, फिर केह् लोड़ ऐ मते स्यापे करियै? फिर बंदे ने सोचना चाहिदा, जिस मालक ने मेरे उप्पर इन्नी किरपा कीती ऐ, उस मालक गी मैं याद करां, उस मालक दा भजन करां। उस समें कीड़ा बनेआ, गुरु नानक देव आए, मरदानेआ, चल हां दिखचै बुड्ढा कुद्धर ऐ। दिक्खेआ ते कीड़ा बने दा नाली दे बिच, गट्टर आह्ली नाली च। गुरु नानक ने आखेआ, मरदानेआ, ओह् ही बुड्ढा कीड़ा बने दा गट्टरा दे अग्गें, पुच्छ इसी मुक्ति देई ओड़चै। पैह्ले ते इसी, एह्दे कोल राम राम आख, इसी पिछले चार जन्म चेता होई जान। जिसलै राम राम कीता ते उसी चार जन्म चेता होई गे। गुरु नानक ने आखेआ, मुक्ति देई ओड़चै। आखन लगा, नेईं, तू अपने रस्ते जा। जिसलै पोतरियां पोतरे बाह्रा स्कूला पढ़ियै औंदे ना ते दर्शन होंदे, मजा आई जंदा ऐ, दिक्खी दिक्खियै जी आना। महाराज जी, कीड़ा बनी गेआ, लेकिन घर कन्नै ममता निं गेई। एह् हाल होंदा ममता आह्ले बंदे दा, मोह आह्ले बंदे दा। ईश्वर कन्नै प्रेम करो, संतें कन्नै प्रेम करो, सतगुरु कन्नै प्रेम करो। जिदा संतें कन्नै, मी भिल्लनी ने संतें कन्नै प्रेम कीता ते भगवान ओह्दे घर चली आई। जित्थै प्रेम करना। मीरा ने संतें कन्नै, सतगुरु कन्नै प्रेम कीता ते मीरा गी कृष्ण ने अपने बिच संभाली लेआ। जित्थै प्रेम करना, उत्थै अस करा दे निं। जित्थै बार-बार नलका दे कीड़े बनना, उद्धरा ही जा दे आं अस, ओह्दा केह् फायदा? एह् मता मोह, मती ममता, एह् बड़ी बड्डी खतरे दी घैंटी ऐ। ईश्वर दा भजन करो। तो उस्सा समें माता गी बामन भगवान आखा दे, मिगी जनाऊ पेआ ऐ, मां मिगी भिक्षा दे। तुस बी कुसै गी जनाऊ पौंदे दिक्खो ते उसी भिक्षा जरूर पाएओ। बड़ा पुन्न ऐ भिक्षा पाने दा। बाटुक होई। बामन निक्का जेहा कृष्ण बनियै आए दा, टिंड कढ़ाई दी, पैरें खडामां, हत्था बिच सतड़ी, करमंडलू फड़े दा, निक्का जेहा ब्राह्मण बनियै आई गेआ कृष्ण। आखा दा, मां भिक्षां देहि। मां आखा दी, बच्चू, मी कुत्थूं भिक्षा पां? मेरे पुत्तर दर-दर खज्जल होआ दे, स्वर्ग खोही लेदा राजे बलि ने। मेरे पुत्तर आपूं कुतै साग पत्ता खाइयै गुजारा करा दे, मी तुगी भिक्षा कुत्थूं पां? जे भिक्षा लैनी ऐ ते जा, राजा बलि जग करा दा, ज्हारां ब्राह्मण ओह्दे कोल भिक्षा मंगन जा दे, बड़ा दानी आ ओह्। भिक्षा लैनी ते राजे बलि दे जग बिच जा, भिक्षा लेई आ। मी कुत्थूं भिक्षा देआं तुगी? अच्छा मां, कुत्थै करा दा राजा बलि जग? मां आखा दी, नर्मदा नदी दे किनारे। बोलो नर्मदा मैया की। आखदे जिन्ना गंगा बिच स्नान करने दा फल मिलदा, इन्ना नर्मदा दे दर्शन करने कन्नै मिली जंदा। नर्मदा दा महात्म बड़ा। नर्मदा जेह्ड़ी ना, एह्दे बिच्चों शंकर जेह्ड़े निकलदे ना, मंदरें च स्थापन होंदे, उं'दा बड़ा पूजा दा महात्म होंदा। नर्मदा दा हर कंकर शंकर ऐ। नर्मदा च बी स्नान करना चाहिदा। नर्मदा नदी दे किनारे राजे बलि ने 12 साल लेई यज्ञ करा दा। 12 साल लेई, 12 साल होई गे उत्थै जग चलदे, ते राजा ते रानी दोए जजमान बनियै पूजा बिच बैठे दे। खूब दक्षिणा दिंदा हा ब्राह्मणें गी। किन्नी दक्षिणा देनी ब्राह्मणें गी? मूंह मंगी दक्षिणा। मूंह मंगी दक्षिणा ब्राह्मणें गी दिंदा हा। ते जित्थै दक्षिणा शैल थ्होवे, उत्थै ब्राह्मण बी जंदे भाई। बामन भगवान बी चली गे। आहा, भगवान आई गेआ राजे बलि दे जग च। जेह्ड़ा जग करदा ना, ओह्दे घर भगवान औंदा ई, जरूर औंदा ई, 100% औंदा ई। राजे दशरथ ने जग कीता ते ओह्दे घर राम आया। राजे बलि ने जग कीता ते ओह्दे घर बामन आया। राजे नाभि ने जग कीता ते ओह्दे घर ऋषभदेव आए। राजे मरुत ने जग कीता ते ओह्दे घर नारायण आए। दिक्खो, जिन्न जिन्न जग कीता, ओह्दे घर भगवान आए। जग जेह्ड़े करदे, उं'दे घरें भगवान औंदे। पूजा, पूजा, जग पूजा होंदी। राजा बलि पूजा करा दा हा भगवान दी, बड़े बड़े ब्राह्मण वेद मंत्रें दा उच्चारण करा दे। उस मौके बामन भगवान ने सतड़ी फड़ी दी, खड़ामां पाई दियां, करमंडलू फड़े दा, भिक्षु बने दे, भिक्षु ब्राह्मण। ब्राह्मण गी अधिकार ऐ मंगने दा, ब्राह्मण गी शास्त्र ने अधिकार दित्ते दा मंगने दा। ब्राह्मण मंगी सकदा, पर किन्ने घर? पंज घर, बद्ध नहीं। पंज घर अगर ब्राह्मण मंगदा ते उसी अधिकार ऐ, शास्त्र दी आज्ञा ऐ, ओह् बी पंज घर मंगी सकदा। जि'यां सुदामा रोज पंज घर मंगदा, छेमें घर नहीं जाना। जे पंजें घरें भिक्षा थ्होई ते खरा, ते नेईं ते घरा गी चली जाना, छेमां नहीं मंगना। ओह्दे च कोई दोश नहीं, कोई पाप नहीं ब्राह्मण लेई। एह् शास्त्र दी आज्ञा ऐ। तो बटुक बनियै आए भगवान। अग्गे राजा बलि पूजा च बैठे दा, कन्नै रानी विंध्यावली बैठी दी। जिसलै पूजा करा दे हे ना, उद्धरा बामन भगवान आई गे, इ'यां सूरज आंग लेखा चमका दे भगवान। जि'यां सूरजा दे दुआले तेज होंदा ना, इ'यां ओह्दे दुआले तेज। टिंड कढाई दी, बोदी रक्खी दी, बड़ा गै सोह्ना भगवान। राजे बलि दे जग च आए, "भिक्षां देहि।" राजा भिक्षा पा, ब्राह्मण आए दा। शास्त्र आखदे, जिस घरा ब्राह्मण साधु खाली जाए, ओह् सारे टब्बरा दे पुन्न लेई जंदे। साधु ब्राह्मण खाली नहीं जाना चाहिए। राजा भिक्षां देहि, जि'यां नचिकेता जमराज दे घर चली गे, 7 साल उम्र ही। ते जमराज घर हैनी ही, ओह्दी घरै आह्ली आई भिक्षा पान। आखन लगी, "केह् भिक्षा देआं?" ओह् आखा दा, "में भिक्षा तेरे कोलों नहीं लैनी, में भिक्षा लैनी जमराज कोलों, तेरे घरै आह्ले कोलों।" जमराज 3 दिन बाद आए ते ओह् 3 दिन बेह्ड़े खड़ोते दा रेहा। जिसलै जमराज आए ते घरै आह्ली ने सनाया कि कोई 7 सालें दा बच्चा ड्योढ़ी च खड़ोते दा, तुसेंगी मिलन आया, जल्दी उसी मिलो, नेईं ते थुआड़ी पुन्न लेई जाने सारे। एह् जमपुरी दा राजा बी निं तुसें रौह्ना। जमराज दौड़दा आया, आखन लगा, "दस्सो, केह् सेवा करां में थुआड़ी?" आखन लगा जमराज गी, नचिकेता आखन लगा जमराज गी, "में तेरे द्वारे आया, मिगी सत्संग सना। में सुनेआ कि तूं 12 भागवतें बिच इक भागवत आं। साढ़े 12 भागवत न आचार्य, उं'दे च इक जमराज बी ऐ। ते मिगी कथा सना, सत्संग सना।" जमराज ने आखेआ, "सत्संग सनाने दा मेरे कोल टैम हैनी, क्योंकि बड़ी दुनिया मरियै औंदी, उं'दा स्हाब कताब मिगी करने पौंदा ऐ। मेरे कोल सत्संग सनाने दा टैम हैनी। इस सत्संग दे बदले जे तू आखें ते तुगी में धरती दा राजा बनाई ओड़ां।" दिक्खो, सत्संग दी किन्नी महिमा ऐ। जमराज नचिकेता गी आखा दा, "पूरी पृथ्वी दा राजा बनाई ओड़ना, पर सत्संग सनाने जोड़ा मेरे कोल टैम हैनी।" सत्संग दा किन्ना मुल्ल ऐ। ओह् आखा दा, "मी निं धरती दा राजा बनना, मिगी सत्संग चाहिदा, मी तेरे कोल सत्संग लैन आया, मिगी सत्संग सना।" उन्नै आखेआ, "सत्संग सनाने जोड़ा मेरे कोल टैम हैनी, तुगी मी स्वर्ग दा राजा बनाई ओड़ना। धरती दे राजे कोलू बद्ध सुखी स्वर्गा दा राजा होंदा, पर मेरे कोल टैम हैनी सत्संग सनाने।" आखन लगा, "मी निं स्वर्ग दा राजा बनना, मिगी सत्संग चाहिदा इक घड़ी।" उसलै बनेआ हा इक घड़ी, आधी घड़ी, आधी से पुन आध, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। अद्धी कोलू अद्धी घड़ी सत्संग दी करोड़ पाप बख्शी ओड़दी, 1 करोड़। इस सत्संग दियां घड़ियां बंदे गी अगला जीवन सुखी करदी। सत्संग सुनना सब तों अच्छी गल्ल ऐ। स्वर्ग कोलू बी ज्यादा महात्म जेह्ड़ा सत्संग ऐ। स्वर्ग बिच पुन्न घटदे न, सत्संग बिच पुन्न बधदे न। उन्नै आखेआ, "तुगी में ज्हारां गवां दुद्ध देने आह्लियां देई ओड़ना, पर मेरे कोल सत्संग सनाने दा टैम हैन्नी।" आखा दा, "मिगी निं चाहिदी, क्योंकि में सत्संग सुनन आए दा। मिगी सत्संग चाहिदा, ना मिगी धरती दा राज चाहिदा, ना मिगी सुर्गा दा राज चाहिदा, ना मिगी गवां चाहिदियां, ना मिगी सुन्ना चाहिदा, ना मिगी पैसे चाहिदे।" ते जमराज की आखा दा भई मेरे कोल सत्संग सनाने दा टैम हैन्नी? जमराज, साढ़े शास्त्र आखदे, सत्संग उसी सनाना जिसी सत्संग दी भुक्ख होवे, नेईं ते नेईं सनाना। जेह्ड़ा सत्संग दी कदर निं करे, उसी नेईं सनाना। अस बी जित्थै सत्संग लोक नेईं सुनने आह्ले होंदे, उत्थै भजन गाइयै ते टैम पास करी ओड़ने आं। अस बी दिक्खी लैन्ने आं भई इत्थै लोक सत्संग सुनने आह्ले हैन्नी, ते दिक्खने भगवान दी आज्ञा ऐ। पार्वती गी शिव जी ने आखे दा, "पार्वती, अनधिकारी गी भगवान दी कथा निं सनानी, दोश लगदा, पाप लगदा। कथा उ'नेंगी सनानियां जेह्ड़े लोक कथा सुनने दे भुक्खे होन। जेह्ड़े लोक नेईं कथा सुनने आह्ले होन, उ'नेंगी निं सनाना।" तो अस बी दिक्खी लैन्ने आं, जित्थै नेईं सुनने आह्ले होंदे, उत्थै भजन गाइयै लोकें गी टाली टुल्लियै घरै गी आई जन्ने। पर जित्थै लोक सत्संग सुनने आह्ले होन, उत्थै अस कथा सनान्ने आं। केईं जगह ऐसियां होंदियां जित्थै बड़ा रौला होंदा, बड़ा भीड़ भड़क्का होंदा, उत्थै सत्संग निं सनाना चाहिदा, उत्थै चुप्प रौह्ना चाहिदा। क्योंकि उत्थै भगवान दी कथा दी नरादरी होंदी, ते जित्थै भगवान दी कथा दी नरादरी होवे, ओह् पाप लगदा। जमराज चैक करा दा, भला इसी सत्संग सुनने दी भुक्ख है कि नेईं ऐ? सत्संग ते उसी सना। जमराज 12 भागवतें च इक भागवत ऐ, कथावाचक ऐ जमराज। तो पैह्ले मी एह्दी टटोली लैं भई सत्संग सुनन आए दा जां कुसै चीज दा भुक्खा ते निं ऐ एह्। पर ओह् नचिकेता हा, नचिकेता जेह्ड़ा ओह् अग्गें राजे दा पुत्तर हा, उसी कैह्दी भुक्ख? जेह्ड़ा अग्गें गै रज्जे दा होवे, उसी कैह्दी भुक्ख ऐ? जेह्ड़ा अग्गें गै रज्जे दा बंदा, उसी कैह्दी भुक्ख ऐ? उसी कोई भुक्ख निं होंदी। इ'यै गल्ल जमराज आखा दा ऐ भई इन्ना लोभ दित्ता, नचिकेता ने आखेआ, "ना मी स्वर्ग दा राजा बनना, ना मी धरती दा राजा बनना, ना मिगी तेरियां गवां चाहिदियां, ना सुन्ना चाहिदा, ना पैसे चाहिदे, मिगी सत्संग चाहिदा।" एह् उपनिषद दी कथा ऐ। उस्सै समें जमराज ने आखेआ, "एह् बंदा सत्संगी ऐ, इसी सनाना चाहिदा सत्संग।" उसलै जमराज ने एह् गल्ल आखी कि "बच्चू, केह् सुनना ई, बोल।" आखन लगा, "मिगी सनाओ कि इस शरीर बिच आत्मा कुत्थै रौंह्दी?" आत्मा गै परमात्मा ऐ। एह् जेह्ड़ी ज्योति ऐ इस शरीर बिच, जेह्ड़ी ज्योति इस शरीर च दिक्खा दी ऐ, बोला दी ऐ, सुना दी ऐ, एह् कुत्थै जाई रौंह्दी ऐ? और एह्दा स्वरूप केह् ऐ? किन्ना सोह्नी गल्ल कीती, किन्ना सोह्ना क्वेश्चन कीता नचिकेता ने। इ'यै क्वेश्चन पार्वती ने शिवजी अग्गें कीता हा राम कथा च। पार्वती ने बी इ'यै क्वेश्चन कीता हा भोले बाबा अग्गें कि "महाराज जी, मिगी एह् निं समझ आई कि तुस अनादि काल कोलू राम राम जपा दे ओ ते राम ते इस त्रेता युग च आया, दशरथ दे घर पुत्तर बनियै, ते तुस ते ओह्दे पैह्ले बी राम राम जपदे हे। फिर मिगी एह् दस्सो महाराज जी कि तुस केह्ड़ा राम जपदे ओ? इ'यै राम जपदे ओ जेह्ड़ा दशरथ दे घर आया, जां कोई होर ऐ राम जिसी तुस जपदे ओ?" एह् पार्वती ने प्रश्न कीता। जिसलै राम दा जन्म बी नेईं होए दा, उसलै बी तुस राम राम निं तुसेंगी दिक्खेआ जपदे, ते राम ते हून आया, तुस केह्ड़े राम गी जपदे ओ? इ'यै जेह्ड़ा दशरथ दे घर आया जां कोई होर ऐ राम जिसी तुस जपदे ओ? तुस ते राम दे आने कोलू पैह्ले बी राम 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 मी थुआड़े मुंहा च सुनदी रौंह्दी ही। तो शंकर बाबा आखा दे, "पार्वती, इ'यै लेहा प्रश्न कोई मूर्ख करदा, ज्ञानी निं करदा। पार्वती, जिस राम गी मी जपना ना, उ'ऐ राम समें-समें कन्नै इस धरती पर आंदा रौंह्दा ऐ। एह् निं कि जेह्ड़ा दशरथ दे घर आया, एह् कोई राम होर ऐ। देवी, एह् उ'ऐ राम ऐ जिसी मी जपना होन्ना। पर जिसलै इस संसार गी जरूरत होंदी ऐ राम दी, उसलै ओह् शरीर धारियै आई जंदा। इ'यां ओह् निराकार रूप च रौंह्दा। कदें ओह् कृष्ण बनियै आई जंदा, कदें राम बनियै आई जंदा, कदें बामन बनियै आई जंदा। ऐ उ'ऐ राम ऐ जिसी मी जप्पा दा। एह् अज्ञानी लोक बक्खरा बक्खरा आखदे, ज्ञानी निं आखदे। ज्ञानियें लेई राम कोई बक्खरा निं ऐ। तो मैं सना दा हा कि उस्सै समें जमराज आखा दे, "नचिकेता, आत्मा बंदे दे हिरदे बिच रौंह्दी, जित्थूं बंदे दा साह् चलदा।" बंदे दी किन्नी उम्र ऐ? इक गिट्ठ। इक गिट्ठ च साह् चलदा ऐ। तुस रातीं सौगे ओ जिसलै, ते उसलै दिक्खेओ अपने अंदर ध्यान करियै, एह् इत्थूं साह् चलदा ऐ। ते इत्थै आनियै साह् जेह्ड़ा बाह्र औंदा ऐ, इत्थूं फिर साह् फिर अंदर आई जंदा ऐ। इक गिट्ठ जे साह् नेईं आया ते बंदा डैड। इक गिट्ठ साह् नेईं आया ते बंदे दा सब कुछ एह् बेकार, भामें अरबें दा कारोबार ऐ, सब बेकार होई गे, सुआह् होई गे। ते जे साह् वापस आई गेआ ते बंदे दा सब कुछ ऐ। साह् नेईं वापस आया ते बंदे दा सारी जायदाद, सारे मकान, सारे रिश्तेदार झूठे। इक गिट्ठ ऐ साह्, इत्थूं साह् चलदा ऐ ते इत्थै आनियै मुक्की जंदा। दिक्खो, जमराज आखा दा, "नचिकेता, आत्मा बंदे दे हिरदे बिच रौंह्दी।" ते आत्मा गै दी बदौलत गै बंदा जींदा ऐ। जिस दिन आत्मा शरीर चों निकली जानी ते बंदे दी जिन्ना मर्जी सोह्ना, जिन्ना मर्जी करोड़पति होग, लोकें इक रात बी निं रक्खना। इक साह्, इक गिट्ठ ते बंदे दी सारी आजू ऐ, जेह्दे लेई बंदा एड्डी एड्डियां वायदे करा दा, एड्डे एड्डे अहंकार करा दा। साह् आया ते है तूं, साह् नेईं आया ते है निं तूं। आत्मा बंदे दे हिरदे बिच रौंह्दी, उस आत्मा दे प्रकाश कन्नै सारा शरीर चला दा होंदा। जि'यां इन्ना हारा बल्ब होंदा पूरे कमरे च, ते बल्ब बटन दबाओ ते पूरा कमरा गै चिट्ट चटैन होई जंदा, होंदा इन्ना हारा बल्ब। इ'यां गै इस शरीर बिच निक्का जेहा बल्ब लाए दा भगवान ने, उस बल्ब कन्नै गै पूरा शरीर जेह्ड़ा चला दा, शक्ति, साह् आवा दे, जा दे। जिस दिन ओह् बल्ब बुज्झी जाना, अंदर नेर मनेरा होई जाना। आत्मा दी ते परमात्मा दी सत्संग सनाई जमराज ने नचिकेता गी। उन्न आखेआ, "वाह, तेरे जैसे लोकें गी सत्संग सनाना चाहिदा, जिनेंगी इस संसार दियां भुक्ख नेईं होन।" सत्संगी बंदा गै ओह् होंदा ऐ जेह्ड़ा संसार दे सुखें कोलू रज्जी गेदा होऐ, जिसी संसार दे सुखें बिच मन निं होऐ, उ'ऐ सत्संगी बंदा होंदा। ते जेह्ड़ा भगवान दा सुख लैन लगी पौंदा, उसी संसार दे सुख सब फिक्के लग्गन लगी पौंदे। रज्जे दा बंदा गै परमात्मा दा भजन करी सकदा। भुक्खे बंदे ने केह् भजन करना? भुक्खा बंदा ते भजन निं करा दा होंदा। भुक्खे बंदे दा भजन करने बिच बी कोई स्वार्थ होंदा। आखदे उस समें बामन भगवान भिक्षा मंगन गे राजे बलि दे जग च। सुनेओ, बड़ी शैल कथा ऐ। अग्गें राजा बलि ओह् राजा जेह्दा त्र'ऊं लोकें च राज ऐ, इस धरती पर बी ओह्दा राज, स्वर्ग च बी ओह्दा राज, पताल च बी ओह्दा राज। त्रै लोक दा राजा। दानी बड़ा। कोई ब्राह्मण साधु मंगन आई जंदा हा, उसी इन्ना दिंदा हा, इन्ना दिंदा हा, ओह्दे कोलू ओह्दा दित्ते दा घर गै नेईं जंदा ते उत्थै छोड़ियै चली जंदा। इन्ना दानी। तां गै राजा बलि त्रै लोक दा राजा बनेआ। दान करने आह्ला बंदा कदें गरीब नेईं होंदा। गरीब ओह् बंदा होंदा जेह्ड़ा दान नेईं करदा। राजा बलि, तुसें सुने दा कि पिछले जन्म च इक जुआरी ही, जुआ खेलदा हा। ते बड़ी गंदी संगत होई। संगत गै बंदे गी तारदी ते कुसंगत बंदे गी डोबी ओड़दी। राजा बलि जुआरी ही ते इक दिन जुआ खोलियै ते पैसे मुट्ठा च फड़े दे हे। राजे बलि दी जराना हा कुसा कंजरी कन्नै, ते जुए च पैसे जित्तियै ते रक्खने गी उसी दिंदा हा, बजारू स्त्री गी। उस दिन पैसे मते जित्ते ते देन जा दा हा उस कंजरी गी। रस्ते च इ'यां शिव जी दा मंदर हा, जि'यां एह् मंदर ऐ, रस्ता हा, तौले-तौले जा दा हा, भई में जाइयै खबर देआं कि में अज्ज पैसे जित्ती आया। उत्थै कुतै एक्सीडेंट होया ते मरी गे मंदरा दे सामने। मंदरा दे सामने एक्सीडेंट होया ते मरी गेआ। ओह् जेह्ड़े पैसे हे, ओह् उत्थै पेई दे रेह्, ओह् पैसे कुतै मंदरा च लग्गी गे। शिव जी दे मंदरा च ओह् पैसे लग्गी गे, आपूं ते मरी गेआ। ओह् शिव जी दे मंदरा च पैसे पेई गे। जिसलै मरियै धर्मराज दी कचैरी च गेआ, 13 दिन जीवात्मा घर होंदी। 13 दिनें बाद फिर जमदूत उसी लेंदे बन्नियै जमपुरी च। 86,000 योजन उसी सफर करने पौंदा, 346 योजन उसी रोज चलने पौंदा। 13वें दिन, 13 दिन ओह् घर गै बैठे दा होंदा, सब कुछ दिक्खा दा होंदा घरा आह्लें गी। उसलै बी दिक्खा दा होंदा जिसलै लोक ओह्दे शरीर गी फूका दे होंदे, बड़ा रोआ दा होंदा उसलै। बथेरा आखदा, "मेरा शरीर निं फूको", लेकिन जमदूतें उसी बन्ने दा होंदा उसलै। रोंदा बड़ा, दिखदा, पर लोक उसी फूकी ओड़दे। जिसलै फूकी ओड़दे, फिर ओह् बेचारा घर गै रौंह्दा, अपने शरीर गी तुपदा, ओह्दा शरीर निं लभदा। फिर जित्थै घड़ी लाई ओड़दे ना लोक बेह्ड़े, उस घड़ी दे दुआले खड़ोते दा रौंह्दा। सारें गी औंदे जंदे दिक्खा दा होंदा, रिश्तेदारें गी, कु'न कु'न रिश्तेदार मिगी रोआ दा, कु'न कु'न रिश्तेदार केह् करा दा। 13 दिन फिर ओह् घर बेही रौंह्दा जीवात्मा। 13वें दिन जिसलै ओह्दा कर्म होंदा ते फिर उसी जमदूत फड़ियै लेई जंदे बन्नियै। जे ते पापी होवे ते फिर धरीकदे लेंदे, नत्थ पांदे, जि'यां डंगरें गी नत्थ पांदे नी, इ'यां जां पैरें गी रस्से पाई लैंदे ते धरीकदे लेंदे। ते जे उ'न्न कोई पुन्न कीते दे होन, फिर उसी उत्तर मार्ग राहें लेंदे। उत्तर दरोआजा, ओह् दरोआजा होंदा विमानें आह्ला। ओह् विमानें च बेहियै जंदा। फिर ओह् रस्ते च थाएं-थाएं ओह्दे लेई लंगर लग्गे दे होंदे, थाएं-थाएं ओह्दे खाने दे, सौने दे बंदोबस्त कीते दे होंदे। जि'यां तुस अमरनाथ जंदे ओ, रस्ते च थाएं-थाएं खाने दे, सौने दे बड़े शैल, जि'नें लोकें दान कीते दे होंदे, जि'नें लोकें पुन्न कीते दे होंदे, जि'नें लोकें सया दान कीती दियां होंदियां, उ'नें लोकें गी फिर ओह्, मतलब, जि'नें 10 महादान कीते दे होंदे, ओह् बंदे फिर विमानें च बेहियै जंदे, जंदे ओह् बी हैन। ओह् विमानें च बेहियै जंदे, उं'दे लेई थाएं-थाएं बंदोबस्त होए दे न रौह्ने दे, सौने दे, खाने दे। टौरा कन्नै जंदे ओह् जमपुरी च। ते जेह्ड़े पापियें कीते दा कक्ख निं, सिर्फ तमाशे गै दिक्खे दे इस संसार च, सिर्फ निंदेआ चुगलियां गै कीती दियां, ओह् लोक फिर जमदूत धरीकियै लेंदे उ'नेंगी। धरीकियै 13वें दिनें यात्रा ओह्दी शुरू होंदी। रोज दा किन्ना सफर करने पौंदा? 346 योजन। इक योजन च 4 क्रोह होंदे। रस्ते दे बिच फिर उसी कुछ निं खाने गी मिलदा, क्योंकि उ'न्न कीते दा कक्ख निं ऐ। रस्ते बिच इ'यै, एह्दे कोलू बी कड़ाके दियां ठंडां होंदियां। फिर ठरा दा होंदा, तुपदा कोई कंबल, कोई कपड़ा, लेकिन उ'न्न कीते दा कक्ख निं होंदा। फिर जेह्ड़ा अस मासक कड्ढने आं, ओह् मासक उसी खाने गी मिलदा। 16 मासक कड्ढने आं ना, ओह् कैह्ली कड्ढने आं अस? कि 16 विश्राम होंदे जमपुरी च जाने वास्तै, 16 जगह उसी बसोआया जंदा, 16 गै नग्गर औंदे रस्ते च, 16 विश्राम होंदे उस जीवात्मा दे, पुण्य आत्मा दे बी ते पापी दे बी। पुण्य आत्मा लेई बंदोबस्त होए दे होंदे, पापी लेई कोई बंदोबस्त नेईं। उसी फिर जेह्ड़ा मासक कढदे, ओह् मासक जमदूत दिंदे, "एह् लै, खाई लै, तेरे घर आह्लें आटा कड्ढेआ तेरे वास्तै।" जे नेईं कड्ढे कोई, जिदी करनी नेईं करे, ते फिर ओह् बंदे गी मारदे जमदूत। "पापिया, जिस टब्बरा लेई तूं इन्ना भड़कदा रेहा, कोई सत्संग निं जान होया तेरे कोलू, हैं? तू अंदर सप्पा आंगर पुट्ठा पेदा रेहा घरा च, हैं? तेरे बूहे च सत्संग होआ दा, तू नेईं गेआ, तू तीरथ गंगा निं न्हाई आया कुतै, तू कुतै कादसी निं मोखी आया, कोई पुन्नेआ निं मोखी आया। फिर जमदूत उसी गल्लां लाई लाई पिटदे, 100 डंडा मारदे ते इक गिनदे। कैली गिनदे? ओह् आखदे कि पापिया, तेरे कोल समां गै निं रेहा। फिर ओह् बड़ा रोंदा, पछतांदा, बाजां मारदा घरा दा। कु'न सुने ओह्दियां बाजां फिर उत्थै? ते जेह्ड़े करियै जंदे, सज्जनो, शान कन्नै जंदे, टौर, त्रै दरोआजे न जिंदे च बंदा विमानें च बेहियै जंदा। इक दरोआजा जेह्दे च धरीकदे लेंदे, मारदे कुटदे लेंदे, ओह् दक्षिण द्वार। पूर्व, पच्छम ते उत्तर द्वार जेह्ड़ा ऐ, ओह् केह्ड़े लोक जंदे? जिनें लोकें तीरथ कीते दे होंदे, तीर्थ सारे कीते दे होन, ओह् उत्तर मार्ग राहें जंदे, बड़े मान सम्मान कन्नै। जिनें भंडारे जग कीते दे होन, ओह् लोक पच्छम द्वार राहें जंदे। जिनें लोकें दान कीते दे होन, सया दान कीती दियां होन, कादसियां मोखी दियां होन, पुन्नेआ मोखी दियां होन, ओह् लोक जंदे पूर्व द्वार, बड़े मान सम्मान कन्नै। ते दक्षिण द्वार इक इन्ना गंदा द्वार ऐ, जित्थै सुन्नसान पेई दी होंदी। 20-20, 40-40 बड्डे बड्डे कुत्तें अग्गें सुट्टी ओड़दे। कुत्तें गी दिक्खियै फिर ओह् जीव डरदा, कुत्ते दंद कड्ढी कड्ढी उसी बड्ढने गी औंदे। कुतै बड़े बड़े चुंझें आह्ले इल्लां पेई जंदियां उसी खाने गी। फिर घबरांदा, डरदा, पछतांदा। पुन्न करने, अपने लेई कट्ठा करो, थोड़ा थोड़ा करदे रवो। जेह्ड़ा तुस करगे ओ ते ओह् थुआढ़ा ऐ, बाकी थुआढ़ा कुछ निं। इत्थै सोड़े दा थुआढ़ा कुछ निं ऐ। किस लेई अस पुन्नेआ मोखा दे आं? किस लेई अस कादसियां मोखा दे आं? किस लेई अस भागवत कथा करवा दे आं? किस लेई अस तीर्थें पर न्हा दे आं? भई साढ़ा कराया बनी जाए। इक दिन असेंगी जाने पौना कल्ले, साढ़े कन्नै कोई रिश्तेदार निं जाना। ओह् कराया बना दे आं अस, कि ओह् कराया साढ़े कोल होई जाए अग्गें जाने वास्तै। सानू अग्गें दुख निं भोगने पौन, कश्ट निं भोगने पौन। पालकियें दे बिच जंदे कुछ लोक, कुछ लोक पालकियें च बौंह्दे, उं'दे कन्नै कीर्तन होंदा जंदा। जेह्ड़े लोक अच्छे लोक होंदे, कन्नै कन्नै उं'दे कीर्तन चला दा होंदा। जि'यां इत्थै कीर्तन ऐ, इ'यां कीर्तन होआ दा होंदा, टैम कीर्तन सुनदे सुनदे भगवान दे घर जंदे। जिसलै जमपुरी च जंदे, जमराज बी उं'दियां आरतियां करदा। तो मैं सना दा हा, राजा बलि इन्ना दानी ही, ऐ राक्षस पर दानी बड़ा। जिसलै राजा बलि जग बिच बैठे दे हे, कन्नै ओह्दी घरै आह्ली बैठी दी ही, भगवान ने बूहे चू बाज मारी, गेटा चू, "भिक्षाम देहि राजन, भिक्षाम देहि।" रानी आखन लगी, "राजा, कोई बटुक आए दा, कोई ब्राह्मण आए दा गेटा दे बिच।" जगशाला च बाहर ब्राह्मण खड़ोते दा, ओह् ब्राह्मण थोड़े हे, ओह् कृष्ण हा। सतड़ी लेई दी, करमंडलू फड़े दा, सूरज आंगर लेखा चमका दा, टिक्का लग्गे दा, बड़ा सोह्ना निक्का जेहा ब्राह्मण बनियै आया। बोदी बड़ी बड्डी लमका दी पिच्छे। राजे ने जिसलै दिक्खेआ ब्राह्मण, राजा दौड़ेआ, दौड़दा गेआ राजा, फटोफट उस ब्राह्मण दे चरणें च लेटी गेआ। हालांकि राजा त्रै लोक दा राजा हा, सोचदा कि मी त्रै लोक दा राजा, मिगी केह् लोड़ ऐ इन्ने हारे ब्राह्मण गी मत्था टेकने दा। जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते नारायण गी प्रणाम होंदी ऐ, ओह् कृष्ण गी प्रणाम होंदी ऐ। एह् पद्म पुराण च लिखे दा ऐ। जिसलै अस गंगा गी प्रणाम करने आं ते ओह् बी नारायण गी प्रणाम होंदी ऐ। उस्सै समें राजा दौड़ेआ, पैह्ले उन्न साष्टांग प्रणाम कीती, फिर ब्राह्मण दे पैर धोते। कैली ब्राह्मण दे पैर धोंदे? जिन्ना गौ मनसने कन्नै पुन्न मिलदा, इन्ना ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै लब्भी जंदा। तो पैर धोइयै चरणामत लेई राजे ने, फिर ओह्दियां चार पकर्मा लेइयां ब्राह्मण दियां। ब्राह्मण है गै निं ही। राजा केह् आखा दा? आखा दा, "बगैर सद्दे ब्राह्मण मेरे घर आया, ते जेह्ड़ा बगैर सद्दे ब्राह्मण आवे, ओह् भगवान होंदा। तुस भगवान ते निं ऐ, ते है गै भगवान, है गै भगवान। बामन आखा दे, "नेईं, में भगवान निं ऐ, में कच्छप ऋषि दा पुत्तर, अदिति दा पुत्तर, सारें कोला निक्का पुत्तर में। में सुनेआ राजा जग करा दा, ते में सोचेआ, चलो, में बी जग बिच जन्ना, कोई दक्षिणा लेई आन्ना।" राजे ने उसी सैल बठाया, ब्राह्मण गी मान सम्मान कन्नै बठाया। जिसलै मान सम्मान कन्नै बठाया ब्राह्मण गी, ते ब्राह्मण गी बठाइयै ते फिर राजा आखन लगा, "महाराज जी, हून कोई थोड़ा चिर रुको, मिगी पूर्णाहुति करी लैन देओ, पूर्णाहुति दे बाद च मेरे घरा दक्षिणा लेइयै जाएओ।" राजे ने जिसलै पूर्णाहुति करनी ही ना, बामन भगवान आखन लगा, "इक मिंट मैक मिगी देओ।" बड़े बड़े ब्राह्मण मंत्र बोला दे हे। जिसलै उस निक्के जे ब्राह्मण ने मैक फड़ेआ, इन्ने सोह्ने मंत्र बोले, इन्ने शुद्ध मंत्र बोले, राजा हैरान होई गेआ, राजा बड़ा खुश होया, आखन लगा, "वाह, इस ब्राह्मण दी जीभा पर ते कोई सरस्वती दा वास ऐ।" राजा बड़ा खुश होआ दा। जिसलै राजा बड़ा खुश होआ दा, ते शुक्राचार्य, राजे दा गुरु जेह्ड़ा हा शुक्राचार्य, ओह् सोचा दा कि ब्राह्मण निं होई सकदा ऐ, जां ते कोई देवता ऐ। राजे गुरु शुक्राचार्य ने अक्खां बंद करियै जिसलै दिक्खेआ, समाधि लाइयै दिक्खेआ, कौन ऐ? ते गुरु शुक्राचार्य गी नारायण नजर आया, शंख चक्र गदा पद्म फड़े दा भगवान ने। गुरु शुक्राचार्य ने आखेआ, "राजा रुक, रुक, इस छलिया दी गल्ल निं मन्नेआ, एह् बड़ा छलबली ऐ। मत कुतै इसी दान दिंदा होवें, मत कुतै इसी दक्षिणा दिंदा होवें। एह् विष्णु आए दा ई, इन्ना हारा ब्राह्मण बनियै इसी कुछ बी नेईं देआं।" राजा आखा दा, "गुरु जी, तुस किनेही गल्लां करा दे ओ? ब्राह्मण घर आए दा ते फिर राजा बलि उसी दक्षिणा निं देवे?" "गुरु जी, जिस घरा ब्राह्मण खाली जंदा, तुस आखदे ओ कि पुन्न लेई जंदा सारे, मी ते दक्षिणा देनी देनी ऐ।" उस्सा समें केह् कीता राजे बलि ने? सारे ब्राह्मणें गी दक्षिणा देई ओड़ी। फिर बामन भगवान कोल आया, "दस्सो ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" बामन भगवान आखा दे, "राजा, दक्षिणा केह् होनी? में ब्राह्मण आं, मेरे कोल कोई अपनी कुल्ली हैनी ऐ जित्थै बेहियै में कुतै माला करां, भजन करां। में सोचेआ राजे दा त्र'ऊं लोकें च राज ऐ ते मिगी इक कुल्ली बनाने लेई जगह देई ओड़ा हा राजा, में बेहियै ते मालक दा राम राम जपी लै करङ।" राजा बलि आखा दा, "ब्राह्मण देवता, इन्ना हारा तूं ऐ ते तुगी मंगने दी जाच बी हैनी। राजे बलि दे घर आए दे ते केह् मंगां?" आखन लगा, "त्रै पैर धरती, त्रै पैर नापियै धरती लैनी, ओह् बी कुसा दे पैरें कन्नै निं, अपने पैरें कन्नै।" दिक्खो कृष्ण, कृष्ण केह् केह् बनदा ऐ। छड़ा ओह् मुरली आह्ला गै निं बनदा, बड़ा कुछ बनी जंदा। आखन लगा, "यार, त्रै पैर धरती मंगा दा, मेरी बेइज्जती करा दा, लोक सुना दे, राजे बलि दे घर आनियै त्रै पैर धरती, राजे बलि दे घर आनियै कोई दो त्रै स्टेटां मंगी लै, तुगी कुतै द'ऊं त्र'ऊं स्टेटें दा मी तेरे नांऽ रजिस्ट्री कराई ओड़ां। त्रै पैर धरती मंगियै केह् लब्भना? कल गी तेरा ब्याह करवाई ओड़ङ, अग्गूं तेरे पुत्तर पोतरे होने, उ'नें बी कुतै रौह्ना निं।" आखन लगा, "राजा, जेह्ड़ा ब्राह्मण लालची निं होना चाहिदा, ब्राह्मण संतोषी होना चाहिदा। जेह्ड़ा पुत्तरें लेई सोचदा, ओह् मूर्ख होंदा।" "अच्छा, पुत्तरें लेई निं जोड़ना चाहिदा, पोतरें लेई निं जोड़ना चाहिदा?" उ'न्नै आखेआ, "ना, ओह् मूर्ख, ओह्दी गिनती मूर्खें च औंदी।" राजे बलि ने आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उ'न्नै आखेआ, "जे पुत्तर लायक होन ते जायदाद बनाई लैंदे, पुत्तरा लेई जोड़ना निं, पुत्तरा गी संस्कार देने, बच्चें लेई जोड़ियै निं रक्खना, बच्चें गी संस्कार देने। जे पुत्तर संस्कारी होगन, पुत्तर लायक होगन ते जायदाद बनाई लैगन, ते जे पुत्तर नलायक होगन, संस्कार नेईं होगन, जिन्नी मर्जी बनाइयै देइयै उ'नें बेची बट्टियै ते निंगली ओड़नी, मरला बी निं रैह्न देनी उ'नें, सब कुछ बेची ओड़नी।" बच्चें गी संस्कार देने। बच्चें गी कोई हुनर देना, बच्चें गी कोई ऐसी शिक्षा देइयै जाना जेह्दे कन्नै ओह् सारी उम्र खंदे रौह्न। जोड़ियै किन्ना क चिर देइयै जागे, ओह् जे नलायक होङन ते जोड़े दा बी खत्म करी ओड़गे। करा दे इत्थै। मी निं पुत्तरें लेई सोचदा राजा, देना ते जल्दी कर, नेईं ते टैम होआ दा, म्हूर्त जा दा, मी चलेआं तेरे घरा। राजा बलि आखन लगा, "महाराज जी, फिर इ'यां करो, मी अपने पैरें कन्नै नापी ओड़ना, थोह्ड़ी जगह ज्यादा होई जाग, तुस इन्ने हारे ते ऐ ओ। थुआड़े पैरें कन्नै नापगे, निक्के निक्के पैर न, थोह्ड़ी जेही जगह होनी। चलो, मी बड्डे पैर न, मी अपने पैरें कन्नै नापियै तुसें जगह दिन्ना।" आखला, "गलत गल्ल ऐ राजा, मी अपने पैरें कन्नै नापियै जगह लैनी, जे देनी ऐ ते दे।" गुरु शुक्राचार्य आखा दा, "ओह् इसी नेईं देआं, एह् है गै निं ब्राह्मण, एह् विष्णु ऐ, एह् नारायण ऐ, इसी कुछ निं देआं।" आखला, "गुरु जी, मी देना देना ऐ, दान देना कोई माड़ी चीज निं ऐ। अज्ज मी ब्राह्मण गी दान देना ऐ, जे ते भगवान गै ऐ, ते तां केह्ड़ा मी घाटे च ऐ? भगवान मेरे घर मंगन आए दा, सारी दुनिया भगवान अग्गें झोलियां अड्डा दी, भगवान राजे बलि अग्गें झोली अड्डा दा, ते मी दान निं देआं? मी देना गुरु जी।" गुरु ने बड़ा मना कीता, "जल्दी कर राजा, म्हूर्त जा दा।" जिसलै आखेआ ना म्हूर्त जा दा, उस मौके राजे बलि ने, "जल लै, जल सोड़ मेरी तली पर, संकल्प करियै दान दे।" जेह्ड़ा संकल्प करियै दान दित्ता जंदा ना, ओह् दान, दान होंदा। ओह् दान फिर बंदा वापस निं लेई सकदा। जि'यां खनूर आह्ला आश्रम, ब्राह्मण ने 18 साल पैह्ले मिगी संकल्प करियै दित्ते दा, 18 साल पैह्ले संकल्प करियै दित्ते दा। हालांकि उत्थै रोड बाद च निकलेआ, जेह्ड़ा बड्डा रोड ऐ, हाईवे रोड, ओह् बाद च निकलेआ, उसलै उत्थै रोड नेईं ही ऐ। उसलै रोड ते इ'यै खलका गै। घट्ट कोलू घट्ट करोड़ें दी जगह ओह्। ते 18 साल पैह्ले उस ब्राह्मण ने मिगी दान कीते दा हा। ओह्दे कोल बड़े संत आए, बड़े लोक आए सानू देई ओड़। कोई गौशाला आह्ले आए, कोई महंत आए, कोई संत आए, कोई धर्म अर्थ आह्ले आए। उ'नें आखेआ, "ना, में जोगिंदर शास्त्री गी दान कीती दी ऐ।" उस बंदे ने 18 साल ओह् जगह बाही निं ऐ, पेई दी रेही। ते मिगी जरूरत निं ही, मेरे कोल सलमोंदी गै निं, ऐवें आखां। मेरे कोल टैम गै निं होंदा, मेरे कोल एह् निं दो सलमोआ दे, में कुत्थूं सामनी? मिगी फुर्सत गै निं ऐ। थुआड़े सामने नमें शैह्र आश्रम ऐ, अज्ज 7 म्हीने होए मिगी उत्थै गेदे। तो मी आखदा हा, "मिगी नेईं चाहिदी, क्योंकि मी केह् करनी ऐ जगह? मी ते भजन करना मालक दा, मी ते भजन करना आए दा। मी आश्रम, मी जगह, एह् केह् करनी ऐ? एह् कोई कम्मा दी ना मेरे, मेरे कम्मा दा मालक दा भजन।" इत्थै रेही जाने, आश्रम बी इत्थै रेही जाने, सब कुछ इत्थै रेही जाना, लेकिन जेह्ड़ा राम राम जपंग, ओह् मेरे कन्नै रौह्ना। उस्सै समें उस बंदे ने नेईं दित्ती। बड़े लोक संत आए ओह्दे कोल, "सानू देई ओड़ो।" उ'न्नै आखेआ, "ना, में शास्त्री गी संकल्प करियै दान दित्ती दी ऐ, हले आह्ला शास्त्री कुसै गी देई ओड़े, में निं देई सकदा।" महाराज, दिक्खो, उस ब्राह्मण दा हठ दिक्खो। हालांकि ओह् जगह तुस दिक्खेओ, किन्नी अच्छी जगह ओह्, रोड दे बिच जगह ओह्, पुड़ियें च बिकने आह्ली जगह ओह्। क्या ओह् बंदा करोड़ां रपेआ निं बट्टी सकदा? हून 18 साल बाद फिर ओह् मेरे कोल आनियै दोए जी रोए, आखन लगे, "महाराज, हून असें मरी जाना ते साढ़ी आत्मा भटकदी रौह्नी, जां ते जगह सांभो, जां जगह अपने हत्थें कुसै गी देई ओड़ो।" इत्थै लोक मरले मरले उप्परा मरा दे न, घरूं घरूं उप्परा मरा दे न। आखा दा, मेरा जेह्ड़ा बाबा हा, फसल पक्की दी दान करी गेआ। ओह् बुड्ढा केह् आखदा, मेरा बाबा फसल पक्की दी ही, पूरी दान करी गेआ। असें सुने दा ऐ कि जेह्ड़ी दान कीती दी चीज वापस लैओ, ओह् बंदा कोर किरला बनदा। केईं चिर नरक भोगियै ते कीड़े मकौड़ें दी जोनी च रौंह्दा ओह्, जेह्ड़ा दान देइयै वापस लेई लै। ज्ञानी ही ना, ब्राह्मण हा ना, जेह्ड़ी कड्ढी ओड़ी दी ऐ, ओह् कड्ढी ओड़ी दी। फिर में गेआ, फिर में ओह्दे बच्चे बठाए, ओह्दियां कुड़ियां बठाइयां, ओह्दे जुआई बठाए। में आखेआ, "भाई, मिगी निं ओह् चाहिदी, जे तुसें चाहिदी ते लेई लैओ। कल गी कोई एह् गल्ल निं आखे।" ओह् आखन लगे, "महाराज, साढ़े प्यो ने दित्ती दी, अस कौन आं बोलने आह्ले?" साढ़े प्यो ने, ओह्दी नूहें गी बी आखेआ में, "थुआड़ी कुसा दी बी अगर इन्नी हारी गल्ल ऐ ते लेई लैओ, में देआ दा तुसेंगी बापस।" आखन लगे, "साढ़े प्यो ने दित्ती दी, असें बिल्कुल कोई मतलब नहीं।" नूहां बी, पुत्तर बी, नहीं ते इस जमाने च लोभ जेह्ड़ा दुनिया गी खा दा, इत्थै करूं परा मरी जा दे न लोक। तो फिर में तां करियै पिछले साल ओह् जगह, में आखेआ, "एह्दी आत्मा, चलो, दो त्रै मंदर बनी जाङन, ओह् लोक सांभङन।" मी कुत्थूं सांभनी? सांभनी ते उ'नें गै लोकें ऐ। मी इत्थूं कड्डी दूर जा दा जाइयै सांभन। हून ओह् चार दुआरी होई ऐ, जग होए न, दो जग होए न उत्थै, रुद्र जग। ते जगह बनी गेई ऐ। कल गी दो त्रै मंदर बनी जाङन, उस पिंडा दी इक शान बनी गेई। पिंडा ने गै बरतना, में थोड़े बरतन जाना। तो मेरा आखने दा भाव ऐ, संकल्प करियै दान दित्ती दी चीज वापस नहीं, तां भगवान आखा दे संकल्प करियै दे, संकल्प करियै। मिगी इ'नें आश्रमें उश्रमें कन्नै कोई मोह नहीं ऐ, कोई प्रेम नहीं ऐ, इन्ना बी है नहीं। मिगी सिर्फ लगन ऐ भगवान कन्नै, बस। मेरा मतलब भगवान कन्नै ऐ। मी नहीं कदें इ'नें चीजें गी अपने आप बनाया ते ना बनाना। मिगी पता ऐ कि एह् चीजां मेरे कन्नै जाने आह्लियां, इत्थै रौह्नियां न, सारी उम्र रौह्नियां न, लक्खां साल इत्थै रौह्नियां न। असें नहीं रौह्ना ऐ, असें तां खरे खु'ल्ले सुट्टी होई जानी इत्थै। लेकिन असें मालक दा भजन करना, असें साधु सेवा करनी, असें संतें दी सेवा करनी, असें राम राम जपना। तां करियै में संत बलाना, संतें दे पिच्छे भगवान कुतै अपना बनाई लै। चलो, एह् ऐ कि सत्संग घर बनी गेआ। अस नेईं बी रौह्गे ते कोई बेहियै इत्थै भगवान दा नांऽ लैग, कोई आरती करग, कोई घैंटी बजाग। हून साढ़े जम्मू दे राजे मंदर बनाइयै ते केह्ड़े बंद होई गे? बंद थोड़े होई गे, अजें बी घैंटियां बज्जा दियां उत्थै, अजें बी कंडोल बज्जा दे। जेह्ड़ी चीज बनी जंदी, ओह् उत्थै मंदर थोड़े जंदे कुतै। और जेह्दा बंदा मंदर बनाइयै जाए, जिन्ना चिर ओह् मंदर धरती पर रौंह्दा, इन्ना चिर बंदा उस देवी देवता दे लोक च वास करदा। जे शिव जी दा मंदर ऐ ते शिवलोक च जंदा बंदा, जे राम दा मंदर ऐ ते राम दे लोक च जंदा। उस्सा समें महाराज जी तिन्न पैर धरती संकल्प करियै जिसलै दान लेई, पानी छोड़ेआ जिसलै उन्न राजे बलि ने, ते गुरु शुक्राचार्य लोटे दे बिच जाई बड़े, पानी नहीं बगन देआ दा, मुग्गा दे अग्गे बेहियै अक्ख खोलियै दिक्खा दा हा। राजा बलि आखा दा भगवान गी, "महाराज जी, पानी नहीं आवा दा।" उन्नै आखेआ, "ओहो, एह्दा गुरु जाई बड़े दा लोटे च।" दिक्खो, गुरु लोटे च बी बंदे गी बचांदा। बामन ने आखेआ, "तू एह्दा गुरु आ, मैं तेरा बी गुरु आं। सारें दा गुरु ते भगवान ऐ।" उस्सा मौके बामन भगवान ने आखेआ, "लै कूशा, मार एह्दे सूआ बिच।" ते गुरु ही दिक्खा दा अक्ख खोलियै, जि'यां सूआ मारेआ ना राजे बलि ने, ते गुरु दे डेले जाई लग्गा। गुरु दे डेले दी लहुआ दी धार बाहर आई, डेला कड्ढी ओड़ेआ गुरु दा। जिसलै अक्ख बाहर कड्ढी ओड़ी, गुरु तड़फदा बाहर आया, लहू बगा दा, आखा दा, "राजा बलि, तेरा जाए बेड़ा गर्क, तू अपना गुरु अन्ना करी ओड़ेआ। तुगी बचा दा हा एह्, जिसी तू दान करा दा, एह् कृष्ण ऐ, एह् राम ऐ, इन त्रै पैर कन्नै तेरा सब कुछ खोई लैना। तू मड़ा गुरु गी अन्ना करी ओड़ेआ, तुगी मैं बचान गेआ हा, तू मेरे गै डेला कड्ढी ओड़ेआ।" उसलै बामन भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद जेह्ड़ा कुसै गी दान दिंदा रोकग, ओह् इक डेले आह्ला होइयै संसार दे बिच आओ। लोकें गी पता लग्गी जा कि इन्न दान दिंदे रोकेआ हा, तां करियै काना होइयै दुनिया च आया। दान दिंदे नहीं इक रोकना, इक रुट्टी बरतांदे होई भेदभाव नहीं करना।" सुना दी? रुट्टी बरतांदे होई जेह्ड़ा भेदभाव करदा ऐ, कोई प्रसाद बरताने दा तुसें मौका मिले, भगवान दा प्रसाद तुस बंडा दे ओ, केले, संतरे, गुलाब जामुन, रसगुल्ले, चौल, दाल, भेदभाव नहीं करना। एह् नहीं दिक्खना एह् अपना बैठे दा इत्थै पंज गुलाब जामुन धरी ओड़े, एह्दे कन्नै मेरी हैनी बनदी, इत्थै अद्धा धरां। ओह् बंदा अन्ना होइयै दुनिया च औंदा जेह्ड़ा भेदभाव करै। तुस दिक्खेओ, भगवान ने मोहनी अवतार लेआ, देवतें गी अमृत पलै दे हे, सूरज चंद्रमा दे बिच राक्षस राहु बेही गेआ, भगवान ने उसी भी अमृत पलाया। क्या भगवान गी नहीं पता कि राक्षस बैठे दा? भगवान ने असें लोकें गी दस्सेआ, जेह्ड़ा रुट्टी बरतांदे होई भेदभाव करदा, ओह् अन्ना होइयै दुनिया च औग। इस करियै कदें रुट्टी बरतांदे होई भेदभाव नहीं करना। तुसें गी अगर त्रांबड़ी लब्भी गेई ऐ बरताने आह्ली, ते फिर इ'यां बराबर देना सारें। अपना पराया नहीं दिक्खना। जेह्ड़ा बंदा अपना पराया दिखदा ऐ, ओह् त्रांबड़ी नहीं फड़े। बड़ी बड्डी सजा मिलदी। इक दान दिंदे होई नहीं रोकना, इक रुट्टी बरतांदे होई, प्रसाद बंडदे होई कदें भेदभाव नहीं करना, चाहे अपना होवे ते चाहे पराया होवे। में मते माताएं गी दिखदा, जिसलै सत्संग करदियां ना मंदरें च, ते बंडदे होई भेदभाव करा दियां होंदियां। अपना जेह्ड़ा कोई पोतरी पोतरा होंदा, उसी बिस्कुट चार देई ओड़दियां, ते जेह्ड़े इ'यां होंदे, उ'नेंगी अद्धा अद्धा दिंदियां। एह् कदें नहीं करना। ओह् सारे कृष्ण होंदे जिन्ने बी है। ते जां फिर बंडना गै नहीं। उस्सा समें जि'यां गुरु ने आखेआ, "तुगी में रोकेआ, तूं अन्ना करी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुस लोटे च केह् लैन गे?" उन्नै आखेआ, "तुगी बचाने लेई। जा राजा, में तुगी श्राप दिन्ना, तेरा सब कुछ खुची जाए।" दिक्खो, भगवान ने गुरु कोलू गै चेले गी श्राप दवाई ओड़ी। सब कुछ करदा भगवान, अग्गें असें तुसें करी ओड़ना। करदा भगवान। उस्सा समें जि'यां राजे बलि ने जल छोड़ेआ बामन भगवान दे हत्था पर, महाराज जी, बामन भगवान लगे बधन, लगे बधन, लगे बधन, लगे बधन, सिर चली गेआ समाना पर। समाना कन्नै सिर लग्गी गेआ भगवान दा। एड्डे बड्डे होई गे भगवान, एड्डे बड्डे होई गे, उ'ऐ जेह्ड़ा निक्का जेहा बनियै गेदा हा। राक्षस ते नट्ठी गै गे डरदे मारे। जिन्ने रिश्तेदार आए दे हे जग्ग बिच, सब नट्ठी गे डरदे। एह् ते विष्णु ऐ, एह् ते विराट ऐ। भगवान ने आखेआ, "राजे बलि गी बन्नी लैओ इसी रस्से पाई, कुतै एह् बी नट्ठी निं जाए, पैह्ले दान पूरा कर।" पैह्ला पैर इ'यां दलांग पुट्टी भगवान ने, सारी धरती नापी ओड़ी। सारी गै धरती इक दलांगा च नापी। किड्डा भगवान ऐ, असें भगवान गी इ'यां खलौना जेहा बनाई ओड़े दा। भगवान गी अस इ'यां इन्ना कमजोर करी ओड़े दा, कोई स्हाब नेईं। किड्डा भगवान दिक्खो, इक पैरा कन्नै पूरी धरती नापी बैठा। थुआड़े भगवान गी ठंड लग्गा दी, तुस गर्म टोपियां पवा दे। ओह् कलाश उप्पर बैठे दा ठंडा दे बिच। तुस विचार करो। दूआ पैर भगवान ने इ'यां उप्पर पुट्टेआ। दिक्खो हून कृष्ण महाराज जिसलै दूआ पैर उप्पर लेन लगे ना, सत्त लोक नापी ओड़े। किन्ने? सत्त लोक। समान फाड़ेआ पैरा ने, समान फाड़ियै जिसलै पैर स्वर्ग दे बिच गेआ, कमला दे फुल्ला पर ब्रह्मा बैठे दे, सत्त रिशी बैठे दे, उ'नें फटोफट भगवान दे पैर धोई ले। पैर धोइयै ना चरना करमंडलुआ च जल पाई लेआ ब्रह्मा ने। पैर धोते सत्ते रिशियें ते ब्रह्मा ने भगवान दा पैर धोता। उ'ऐ हरिद्वार आह्ली गंगा बनी। एह् जेह्ड़ी हरिद्वार आह्ली गंगा, एह् बामन भगवान दे पैर धोते दे ब्रह्मा ने, करमंडलुआ च रक्खी। उ'ऐ गंगा भागीरथ ने ब्रह्मा कोलू मंगियै लेआंदी। द'ऊं पैरें कन्नै सब कुछ नापी ओड़ेआ। फिर भगवान आखदे राजा बलि गी, "अजें त्रीया पैर कुत्थै रक्खां? तू ते त्रै पैर दा संकल्प लेदा ऐ, ते जे संकल्प करियै दान पूरा निं करो ते बंदा नरक आई जंदा।" एह् बी चेता रक्खना। जे तुसें कुतै आखी ओड़ेआ भी इस मंदरा च अस 1100 रपेआ देगे ते फिर 500 निं देना, फिर नरक आई जंदा बंदा। फिर 1100 पूरा करना, जित्थूं मर्जी करो। भगवान आखा दे त्रै पैर दान आखे दा ऐ, जां ते पूरा कर दे जां नरक चल, त्यार होई जा। जेह्ड़ा दान आखियै बंदा पूरा निं करदा, ओह् नरक आई जंदा। उन्ना हारा मूंहा बोलना जिन्ना हारा देई सकदे ओ। इ'यां एह् निं भई देना कुछ ते करना कुछ। पूरा कर राजा दान, नेईं ते नरक जाने गी त्यार होई जा। रेहा गै कक्ख निं बेचारे कोल। त्रै लोक दा राजा बखारी बनाई ओड़ेआ भगवान ने इक सकैंड च। ते फिर अस तुस केह् आं ओह्दे अग्गें? साढ़े पल्ले केह् ऐ? इक मिंट निं लांदा बंदे गी सड़का पर ब्हालदे, इक मिंट निं लांदा बंदे गी शैहनशाह बनांदे। ओह्दी बड़ी बड्डी हत्थ न ओह्दे महाराज जी, बड़े बड्डे हत्थ। केईं लोक में दिक्खना करोड़ांपति रातों रात गरीब होई जंदे। ऐसी बमारी लगदी, सारी पैली गै बिकी जंदी, सब कुछ बिकी जंदा, बंदा बखारी होई जंदा। बड़े लोक दिक्खे, ओह्दा धफ्फड़ बज्जे दा बंदा उट्ठी निं सकदा, ओह्दी चपेड़ बज्जी दी बंदा उट्ठी निं सकदा। शुक्र करना, धन्यवाद करना, हे कृष्ण, तू रुट्टी देआ दा, तेरा धन्यवाद, धन्यवाद। खट्टियै रक्खेआ गरीबें गी भगवान, खट्टियै रक्खेआ। जिसलै त्रीया पैर लेता उप्पर, उस्सा समें भगवान आखा दे, "पूरा कर।" आखन लगा, "रेहा कक्ख निं।" आखन लगा, "चल नरका ई।" राजा बलि गड़ाका मारियै हस्सेआ। जिसलै नरक दा नांऽ लेआ ना भगवान ने, "चल नरका गी," गड़ाका मारियै राजा बलि हस्सेआ। उन्नै आखेआ, "ओ मुरली आह्लेआ, चाहे नरका च सुट्ट ते चाहे स्वर्गा च सुट्ट ते चाहे जित्थै मर्जी सुट्ट, हून मी तेरा आं।" तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। हून तेरा भगवान। सुट्ट नरका च, बेइज्जती तेरी होनी, मेरी थोड़ी होनी। कन्नै दान देआ दा ते कन्नै नरक जां, सुट्ट। उस्सै मौके भगवान ने आखेआ, "चल दान।" त्रीया पैर आखन लगा, "प्रभु मेरे सिरा पर रक्खो।" एह् दो पैर जेह्ड़ी जगह नापी, एह्दा मालक कौन हा? भगवान आखन लगा, "तूं।" उन्नै आखेआ, "जे द'ऊं पैरें दा मालक आं ते त्रीया पैर मेरे सिरा पर रक्ख, कि मेरा बी नांऽ दुनिया च चलदा र'वै भगवान।" दुनिया आखग कि राजे बलि दे सिरा पर भगवान ने पैर रक्खेआ। आखन लगा, भगवान डरान लगा। जिसलै बंदा भगवान दे लागै पुजदा ते भगवान उसी डरांदा बी ऐ। भगवान आखन लगा, "जिसलै में त्रीया पैर रक्खेआ, तूं पताल च धसी जाना, इन्ना भार ऐ मेरा।" आखन लगा, "पताल च धसी जांग ते तां केह्ड़े मेरे झंडे झुल्ला दे भगवान? जीव जेह्ड़ा केह् ऐ तेरे अग्गें? कुछ बी है निं भगवान। जीव गी जिद्धर मर्जी फेरदा र'वै तूं, अस सारे जीव आं। उप्पर लेई जागा ते तेरे आं, ख'ल्ल लेई जागा ते प्रभु तेरे आं। साढ़े पल्ले है केह् ऐ कि जेह्दे कन्नै अस कोई फुर्ती मारचै? एह् शरीर बी तेरा, एह् जेह्ड़े साह् लै दे आं, एह् बी तेरे, एह् जेह्ड़ा तेरा पैसा बरता दे आं, एह् बी तेरे हत्थें कन्नै कमाया, हत्थ बी तूं दित्ते, साढ़ा है केह् ऐ भगवान इत्थै?" उस्सै समें भगवान आखन लगा, "चल त्रीया पैर तेरे सिरा पर रखङ, पर दक्षिणा कुत्थूं देगा? ते जे दान कन्नै दक्षिणा निं देओ ते दान निं लगदा। दक्षिणा होंदी रुट्टी खाने दे बाद च दक्षिणा देनी। जे रुट्टी खाने दे बाद दक्षिणा निं देओ ते रुट्टी खलाई दी निं लगदी।" सुना दे ओ? हून भंडारा तुस करदे ओ ते भंडारा थुआढ़ा इन्ने धोड़ी सफल निं होना जिन्ने धोड़ी तुस ब्राह्मणें गी दक्षिणा निं देगे। तुस केह् सोचदे ओ कि साढ़ा भंडारा लग्गी? कदें बी निं लग्गी सकदा, लग्गी निं सकदा। जिन्ने धोड़ी तुस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, थुआढ़ा भंडारा नेईं लग्गेआ। भावें तुस जलेबियां लाओ, भावें गुलाब जामुन लाओ, भावें संतरे बंडो, भावें केले बंडो। हां, जिसलै तुस ब्राह्मण गी दक्षिणा देगे ते थुआढ़ा भंडारा लग्गना। इ'यै गल्ल भगवान आखा दे, "दक्षिणा कर।" कुत्थूं देगा दक्षिणा? दान ते होई गेआ तेरा पूरा, दक्षिणा बी दे। उस्सा मौके दक्षिणा देने जोड़ा कुछ नहीं रेह्दा। उल्ले राजे बलि दे अक्खें चों अत्थरू बगे। राजा बड़ा रोई पेआ। प्रभु, 5 मिंट पैह्ले हजारां नौकर चाकर फिरदे हे मेरे दुआले, सुन्ने दी पालकियें च फिरदा हा, सुन्ने दे रथें पर फिरदा हा। प्रभु, इक सकैंट च तूं मिगी भखारी बनाइयै सुट्टी ओड़ेआ। प्रभु, अज्ज मेरे कोल दक्षिणा देने जोड़ा कुछ नहीं रेहा, मैं गरीब होई गेआ भगवान, मैं कुत्थों देआं? राजा बलि रोआ दा हा, प्रार्थना करा दा हा, प्रभु, मेरे कोल कुछ नहीं है। इन्ने चिरे राजे बलि दी पत्नी आवा दी, आरती सजाई दी, पंज जोतां लाई दियां, धूफ लाए दा। राजे बलि दी आरती लेइयै राजे बलि दी पत्नी आवा दी, आखा दी, रुको भगवान। पत्नी जेह्ड़ी पति दी अद्धा दी हिस्सेदार होंदी, पत्नी जेह्ड़ी पति दी अद्धा दी हिस्सेदार। जे मेरे पति दा मुल्ल 3 पै रपेआ ऐ, ते मैं पत्नी आं। एह् मत आखो कि राजे बलि कोल कुछ नहीं रेहा। प्रभु, दक्षिणा विच राजे बलि दी पत्नी अपना आप देई ओड़ग तुसें। मैं तेरी भगवान, टब्बर भी सौंपी ओड़ेआ, अपना आप भी सौंपी ओड़ेआ। जिसलै उन्नै आखेआ, दक्षिणा च मिगी लेई लैओ, उसलै बामन भगवान ने आखेआ, वाह राजा, तेरे जैसा दानी दुनिया च कोई नहीं हो, ते तेरे जैसी पत्नी भी कोई नहीं हो, जिन्ना अपना पति दा धर्म कार्य च सहयोग कीता है। पतिव्रता स्त्री कौन है? जेह्ड़ी पति दे धर्म कार्य च सहयोग करे, ओह् पतिव्रता स्त्री। जेह्ड़ी पति दे कमाई गी अच्छी जगह लाए, ओह् पतिव्रता स्त्री। पति दी कमाई कन्नै धर्म कार्य करे। पति ने ते बाह्रा कमाइयै पत्नी गी देना ऐ, लेकिन पत्नी दा फर्ज ऐ कि मेरे पति दी कमाई अच्छी जगह लग्गनी चाहिदी। ओह् धर्म पत्नी होंदी। ते जेह्ड़ी पत्नी भोगें विलासें च पैसा लाए, ओह् पाप पत्नी होंदी। इस करियै उन्न आखेआ, जा, तू धर्म पत्नी ऐ, क्योंकि तू पति दा सहयोग कीता ऐ, पति दा साथ दित्ता ऐ। पत्नी ओह् ऐ जेह्ड़ी पति दे धर्म कार्य च सहयोग करे, ओह् पतिव्रता ऐ। और जेह्ड़ा पति धर्म करा दा ते पत्नी ने पैह्ले गै कला पाई ओड़ी ऐ, ओह् पाप पत्नी होंदी, ओह् पाप पत्नी होंदी। उस्सा समें महाराज जी, भगवान आखा दे, राजा बलि, कुछ मंग, तू दान दित्ता, हुन मंग कुछ। अजे मंगने दा नां लेआ ते सामने दिक्खेआ ते त्रै पालकियां सुन्ने दियां आवा दियां। ओह्दे बिच राजे बलि दा पिता विरोचन, दूई पालकी च राजे बलि दा बाबा प्रहलाद, त्री पालकी च हिरण्यकशिपु पड़दादा, त्रै पालकियें च बेहियै आई एह् सुन्ने दी पालकियें च। प्रहलाद गी जिसलै भगवान ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, प्रहलाद, तुगी ते मैं बैकुंठ भेजे दा, तू कि'यां आई गेआ इत्थै? उन्नै आखेआ, प्रभु, जिसलै कुसा दे वंश बिच कोई पुत्तर अच्छा कर्म करदा ना, ते उसलै पितर बी जेह्ड़े आशीर्वाद देन औंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई अच्छा सपुत्तर जम्मेआ ऐ। उसलै पितर जेह्ड़े आशीर्वाद देन औंदे न कि जा पुत्तर होवे ते तेरे जा, साढ़े बच्चे ने दान कीता ऐ, साढ़ी छाती चौड़ी होई ऐ। इस करियै अस अपने पोतरे गी आशीर्वाद देन आए आं कि पुत्तर, तू साढ़ा खानदान दा नां उच्चा करी ओड़ेआ, साढ़े कुला दा नां उच्चा करी ओड़ेआ। जिस वंश बिच बच्चे अच्छा कर्म करदे न, उत्थै पितर बी नचदे न महाराज जी, खुशियां मनांदे न। इस करियै साढ़ा पोतरू ऐ जिसी तुसें बन्ने दा, एह् बलि। बलि कौन हा? प्रहलाद दा पोतरू। अज्ज पोतरू साढ़े ने अच्छा कम्म कीता, साढ़ी छाती चौड़ी होआ दी ऐ, अस आशीर्वाद देन आए आं। भगवान ने आखेआ, जा प्रहलाद, जेह्ड़ा कम्म बाबा नहीं करियै गेआ, ओह् पोतरा करी गेआ। तेरा पोतरा तेरे कोलू बी अग्गें लंघी गेआ। तू मिगी नौकर नहीं ही बनाई सकेआ, पर तेरा पौतरे ने मिगी नौकर बनाई लिया अपना। उस्सा मौके भगवान ने गल्ल आखी, राजा बलि, कुछ मंग। राजा बलि आखन लगा, प्रभु, देना ते इक चीज देओ, मेरी ड्योढ़ी दे नौकर तुस हो। प्रहलाद आखा दा, "बच्चू, तेरा घर गै निं रेहा ते ड्योढ़ी कुत्थूं होनी? तू ते सब कुछ दान करी ओड़ेआ।" बलि आखा दा, "बाबा, जिन्न नौकरी करनी आपे घर बनांदा। हुन में भगवान उप्पर छोड़ी ओड़ी डोर।" उस्सा मौके भगवान ने राजे बलि दे सिरा पर पैर रक्खन लगा भगवान, ते उन्न धसी जाना हा पताल च, सुतल लोक च। अज्ज बी सुतल लोक दा राजा, राजा बलि ऐ। इस इंद्र दे बाद च उन्न इंद्र बनना। सुतल लोक स्वर्ग ऐ। इस धरती कोलू केईं गुणा ज्यादा सुख ऐ। उत्थै मौत है निं, उत्थै रोग बमारियां निं, उत्थै छड़े सुख। और ओह्दी ड्योढ़ी पर अज्ज बी भगवान नौकरी करा दे न। 4 म्हीने विष्णु नौकरी करदा ऐ, 4 म्हीने शिवजी नौकरी करदा ऐ, 4 म्हीने ब्रह्मा नौकरी करदा ऐ। साला च 4-4 म्हीने त्रै देवता ओह्दे घर नौकरी करदे न। हून एह् जेह्ड़ा चला दा समां, इस मौके शंकर भगवान उत्थै करा दे न, राजे बलि दे घर। शंकर भगवान, शंकर भगवान इस मौके नौकरी करा दे न, तां शंकर भगवान उप्पर इस म्हीने जलैरी नहीं होंदी, कलश नहीं होंदा, क्योंकि इस मौके शंकर भगवान राजे बलि दे घर न। आखदे उस समें विष्णु भगवान जेह्ड़े हे, त्रिया पैर रक्खने कोलू पैह्ले राजा बलि पुच्छा दा, "भगवान, मी खांग केह्? मेरा खाने दा बंदोबस्त करी आओ, मी केह् खा करङ उत्थै?" भगवान ने आखेआ, "जेह्ड़े लोक बगैर न्हाते पूजा करङन, उं'दी पूजा तू खागा। जेह्ड़े लोक गुआले कपड़े पाइयै पूजा करङन, उं'दी पूजा दा फल तुगी मिलग, देवतें गी नेईं मिलग। जेह्ड़े लोक बगैर जनाऊ दे पूजा करङन, हवन करङन, ओह्दी आहुति जेह्ड़ी तुगी मिला करग, ओह् देवतें गी नेईं पुज्जा करग।" तां ब्राह्मण लोक जिसलै पूजा करवांदे ते जनाऊ पुआई लैंदे। जेह्ड़ा जनाऊ दे बगैर पूजा कीती जाए, ओह् राजा बलि खाई ओड़दा, ओह् देवतें कोल निं पुजदी। मत सोचेओ देवतें कोल पुज्जा दी ऐ। एह् उसले दा भगवान ने राजे बलि गी आखे दा ऐ, जेह्ड़े लोक अशुद्ध अवस्था दे विच पूजा करङन, ओह्दा फल राजा बलि गी प्राप्त होग, ओह् देवतें गी नेईं मिलग। इस करियै पूजा करनी शैल न्हाई धोइयै, सुच्चे कपड़े पाइयै। अगर तुसें सुच्चे कपड़े नेईं पाए दे पूजा करा दे ओ, ते थुआड़ी पूजा कन्नै ना शंकर खुश होआ दा, ना विष्णु खुश होआ दा, ना कृष्ण, ना राम, ओह् राजा बलि खुश होआ दा। ओह् राजे बलि गी दित्ते दा भगवान। इस करियै पूजा करनी सुच्चे कपड़े पाइयै, धोती पाइयै, जां सुच्चा सूट होना चाहिदा जेह्ड़ा सिर्फ मंदर जाने आह्ला होऐ। एह् निं कि तुस उ'नें कपड़ें कन्नै रातीं बिस्तरें च बिला दे ओ, सवेरे उ'नें कपड़ें कन्नै तुस शिवजी दे जल चढ़ा दे ओ, समझी लैओ ओह् पूजा शिवजी गी निं पुज्जी, ओह् पूजा राजे बलि गी पुज्जी। एह् भगवान ने फैसला कीते दा। ओह् राक्षसें दी पूजा होंदी। पूजा करनी सुच्चे होइयै, बिल्कुल साफ सुथरे होइयै। जेह्ड़ी अशुद्ध अवस्था च पूजा कीती जंदी, ओह् देवतें गी नेईं प्राप्त होंदी, ओह् राक्षसें गी प्राप्त होंदी। हवन करना जनाऊ पाइयै, हवन करना सुच्चे कपड़े पाइयै, तां जाइयै पूजा दा फल तुसेंगी मिलना, नेईं ते तुसेंगी पूजा दा कोई फल निं मिलना। इस करियै दुनिया कलयुग च पूजा बड़ी करा दी ऐ, सब कुछ करा दी ऐ, लेकिन फल कोई निं लब्भा दा, तरक्की नेईं होआ दी, आउटपुट कोई निं ऐ। ओह्दा कारण एह् ऐ कि ओह् जेह्ड़ा प्रसाद ऐ, ओह् राजे बलि कोल पुज्जी जा दा ऐ। तुस सोचा दे ओ देवतें कोल पुज्जा दा, देवतें कोल निं पुज्जा दा। एह् चेता रक्खना, मंदर जाना न्हाई धोइयै, बगैर न्हाते धोते दे मंदर निं जाना। सुच्चे कपड़े पाइयै जाना, पवित्र होइयै जाना। ओह् पूजा करगे ओ ना, उ'ऐ लेई पूजा बड़ी जल्दी भगवान कन्नै मिली जागी, बड़ी जल्दी भगवान तुसेंगी अपना बनाई लैग। एह् गलतियां होआ दियां, भांडे च सुराख न ते तां निं भरोचा दा भांडा। अस सोच असोच दी निं, दिक्खा दे, तां करियै सानू फल नेईं मिलदा। उ'ऐ कपड़े पाइयै अस शमशान घाट च गेदे होन्ने आं, उ'ऐ कपड़े पाइयै आनियै मंदर जल चढ़ा दे होन्ने आं, फिर आखने आं फल मिलग, उल्टा पाप लगदा ऐ। सुना दे? उल्टा पाप लगदा। एह् परहेज करा करो। जे तुसें जीवन च तरक्की करनी ऐ, जे जीवन च बड़ी जल्दी भगवान गी मिलना ऐ, क्योंकि उ'नें लोकें दे दस्से दे रस्ते उप्पर चलो जि'नें भगवान पाया ऐ। संतें भगवान पाए दा होंदा, संतें गी पुच्छेआ करो, "महाराज जी, तुस कि'यां अग्गें लंघे? तुस बी इस संसार च र'वा दे ओ, अस बी इस संसार च र'वा दे आं, पर तुस कि'यां अग्गें लंघा दे?" एह् उ'नेंगी पुच्छा करो। फिर ओह् दस्सङन तुसेंगी, "भी तुस बी इ'यां करो ते अग्गें लंघी जागे, ते नेईं ते इत्थै गै गड़िद्दियां खंदे रौह्गे।" मेहनत बी करा दे ओ, खर्चा बी करा दे ओ, समां बी बर्बाद करा दे ओ, फल नेईं मिला। क्योंकि भगवान ने उसलै राजे बलि गी दित्ता हा एह् सब कुछ। जो शुद्ध अवस्था च करगे, ओह् राजा बलि कोल जाना ऐ, ओह् देवतें गी नेईं पुज्जना। एह् कुछ खाने गी दित्ता राजे बलि गी भगवान ने। फिर त्रिया पैर रक्खेआ ते ओह् पताल च धसी गेआ, सुतल लोक च गेआ। सुतल लोक दा राजा बलि अज्ज बी राज करा दा। भगवान विष्णु गदा लेइयै देवतें गी स्वर्ग वापस करियै ते राजे बलि दी ड्यूटी उप्पर नौकरी कर लैंदे। अज्ज बी करा दे, इस मौके बी करा दे। इक बारी रावण सारे राजें गी जितदा जितदा जिसलै राजे बलि गी जित्तन गेआ ते अग्गें ड्योढी पर भगवान बामन खड़ोते दे। राजे बलि गी ललकारेआ रावण ने, "आ मेरे कन्नै युद्ध कर।" बामन भगवान ड्योढी पर खड़ोते दे बोले कि "मी राजे बलि दा निक्का जेहा नौकर आं, पैह्ले मेरे कन्नै युद्ध कर ते फिर मेरे मालका कन्नै करना।" जिसलै रावण राजे बलि कन्नै लड़न लगा, बामन भगवान कन्नै, बामन भगवान ने इक लत्त मारी ते लंका च सुट्टी ओड़ेआ। अदुआं दा रावण राजे बलि कन्नै युद्ध करन गेआ, इक लत्त मारियै लंका सुट्टी ओड़ी। दोबारा गेआ ही नहीं सुतल लोक च रावण। इन्ना डरदा हा उस कोलू। आखदे उस्सै समें जिसलै बामन भगवान नौकर होई गे, 6 म्हीने होई गे, 2 मिंट दी कथा मैं समाप्त कर लगा। लक्ष्मी माता बड़ी दुखी होई, बैकुंठ च भगत बड़े रोंदे हे, भगवान दे दर्शन नहीं होआ दे। बैकुंठ खाली होई गेआ, बैकुंठ दी शोभा भगवान कन्नै ऐ, भगवान गै नहीं रेहा बैकुंठ च, ओह् राजे बलि दे घर आई गेआ। लक्ष्मी माता ने नारद गी पुच्छेआ, "नारद जी, भगत भी रोआ दे, मैं भी रोआ दी, भगवान लब्भा दे नहीं, कुत्थै गे?" नारद ने आखेआ, "भगवान नौकर होई गेदे।" उन्नै आखेआ, "नौकर होई गेदे? कोह्दे घर?" उन्नै आखेआ, "राजे बलि दे घर नौकरी करा दे।" आखन लगी, "कि'यां छडाया जाए भगवान गी राजे बलि कोलू?" उन्नै आखेआ, "भगतें कोलू छडाना बड़ा मुश्कल ऐ, पर राजा बलि दानी बड़ा ई। इ'यां कर, राजे बलि दी भैन निं कोई, तू जा भैन बन। ते जिसलै राजा बलि आखग भई कुछ मंग, ते भगवान गी मंगी लै।" लक्ष्मी माता रूप बटाइयै गेई, सधारण स्त्री बनियै गेई राजे बलि दे लोक च, सुतल लोक च, उत्थै जाइयै रोन लगी पेई। ते राजा बलि दानी बड़ा हा। सेवादारें सनाया, "महाराज, कोई स्त्री रोआ दी ऐ थुआड़े बूहे च।" राजा बलि आखा, "राजे बलि दे घर कोई स्त्री रोवे?" राजा बलि बाहर आया, उसी नहीं पता कि लक्ष्मी है। राजे बलि ने आखेआ, "देवी, तू की रोआ दी? राजे बलि दे घर कोई रोई गै नहीं सकदा। की रोआ दी? मंग जो कुछ तुस चाहिदा।" आखन लगी, "थोड़े दिनें रक्खड़ी आवा दी, सारे भैनें अपने भ्राएं गी रक्खड़ी पानी, मेरा भ्राऽ गै कोई नहीं, मैं कुसी रक्खड़ी पां?" राजे बलि ने आखेआ, "इन्नी हारी गल्ल ऐ, एह् लै तू मिगी रक्खड़ी बन्नी ओड़, मी तेरा भ्राऽ।" लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी, राजे बलि दी भैन बनी गेई लक्ष्मी। अड़ेआ, जिदी भैन लक्ष्मी होवे ते भनोआ भगवान होवे, ओदी कैह्दी कमी ऐ? जिस लक्ष्मी पिच्छे दुनिया पागल होई दी, ओह् राजे बलि दी भैन। लक्ष्मी भैन बनी गेई। जिसलै धागा बन्नेआ रक्खड़ी, एह् रक्खड़ी दा ध्यार अदूं बने दा। साढ़े सनातन धर्म च इस करियै भैन भ्राऽ गी रक्खड़ी बन्नदी। लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी। जिसलै रक्खड़ी बन्नी ते रक्खड़ी दे बाद च भ्राऽ फिर कुछ भैना गी दिंदा, नेईं दिंदा? राजा बलि आखन लगा, "भैने, तू मिगी रक्खड़ी बन्नी ऐ, अज्ज दे बाद च तू मेरी भैन बनी गेई। हुन मंग जो कुछ मंगना ई।" अजकल लोक पैसे दिंदे, उसलै वरदान दिंदे। अजकल भ्रा आखे कि "लै वरदान लेई लै", ते भैन दूई बारी बड़दी बी है नी। जां बड़ग। उसलै वरदान चलदे हे, अजकल पैसे चलदे। अजकल दो कुड़कड़े नोट कड्ढो, भैन जे नेईं हफ्ते हफ्ते फराटी मारग ते मैं सना दा हा, उस्सै मौके राजा बलि आखन लगा, "कुछ मंग, कुछ मंग, क्योंकि मैं तेरा भ्रा आं।" आखन लगी, "मंगना केह् ऐ?" उसी केह् पता हा कि लक्ष्मी अग्गें भगवान ने ठग्गी लेआ, हुन बेचारे गी लक्ष्मी ठग्गन आई। इं'दा दौनें जियें दा कम्म गै ठग्गना। उसी थोड़े बेचारे गी भोला भाला हा पता कि लक्ष्मी आई दी ऐ। आखन लगी, "मंगना केह् ऐ? दिक्खां, भ्रा कोल ज्हारां नौकर फिरा दे, कोई पैर दबा दा, कोई लत्तां दबा दा, कोई केह् करा दा, ते भैन बेचारी कम्म करी करी मरी जंदी सारी दिन।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल? लेई जा कोई 100-200 नौकर तू। इन्नी हारी गल्ल ऐ ते कोई 1000-500 नौकर तेरे भेजी ओड़ना, रोने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ?" आखन लगी, "1000, 500, 200 निं चाहिदा, नौकर इक्को चाहिदा।" उन्नै आखेआ, "ओह् केह्ड़ा?" उन्नै आखेआ, "ओह् जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा, ओह् भगवान।" जिसलै उन्नै आखेआ ना, "ओह् जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा, ओह् नौकर चाहिदा", राजे बलि गी शक्क पेई गेआ कि जेह्ड़ा ओह् मंगा दी ना, एह् सधारण स्त्री निं होई सकदी। भगवान गी कु'न मंगी सकदा? भगवान गी जेह्ड़ा मंगदा, ओह् भगवान दा भगत होंदा, नेईं ते मते लोक माया मंगदे। जेह्ड़ा भगवान गी मंगा दा, समझ लैओ, ओह्दे च दमाग बड़ा। राजा बलि सेही करी गेआ कि भगवान गी मंगने आह्ली एह् सधारण स्त्री निं होई सकदी। राजे बलि ने आखेआ, "पैह्ले मिगी दस्स कि तू है कु'न? तू सधारण स्त्री निं होई सकदी, कु'न ऐ तू?" उन्नै आखेआ, "पैह्ले वचन दे ते फिर मी दस्सनी ऐ।" उन्नै आखेआ, "जा, वचन दित्ता, देगा नौकर ओह्?" उन्नै आखेआ, "एह् निं देना, एह्दे बदले तू 500 नौकर लेई जा, इसी निं देना।" "की निं देना?" "इसी मी बूहे च खलैरे दा ऐ, जिसलै मी बाह्रा औन्ना, एह्दे दर्शन करना, जिसलै मी बाह्र जन्ना, एह्दे दर्शन करना, एह्दे स्हारे ते मी जिया दा, एह्दे दर्शन करी करियै ते जिया दा, इ'यै मेरा भगवान ऐ।" तां एह् इस करियै लोकें बूहे बिच भगवान दे फोटो लाए दे होंदे, प्लेटां लाई दियां होंदियां। एह् राजे बलि ने कीता हा पैह्ले। राजे बलि ने सच्चे दा भगवान बूहे च खलैरे दा होंदा हा। अस लोक प्लेटां लान्ने आं, क्यों? कि ओह्दी नकल करा दे। एह् राजे बलि दी ड्योढ़ी च भगवान होंदा। अस बी बूहे च इस करियै लान्ने आं कि औंदे जंदे सानूं भगवान दे दर्शन होन। पर उन्न सच्चें दा खलैरे दा। लक्ष्मी उसलै आखन लगी, "मी उ'ऐ नौकर लैना, मिगी होर निं चाहिदे। हून तू वचन दित्ते दा।" उस मौके फिर वचन देई ओड़ेआ। लक्ष्मी भगवान गी लेइयै ते वापस बैकुंठ आई। जिसलै भगवान जान लगे ना, ते राजा बलि रोया, आखन लगा, "प्रभु, तुस जा दे ओ, हून मी कोह्दे दर्शन करङ? मी ते थुआड़े दर्शन करी करी जिया दा हा भगवान।" उसलै भगवान ने आखेआ, "जा, मी निं जंदा, 4 म्हीने मी तेरी ड्योढ़ी च रवा करङ, जिसलै चतुर्मासा चलदा। 4 म्हीने शिवजी रवा करग, 4 म्हीने ब्रह्मा रवा करग, साल भर अस त्रै देवते तेरी ड्योढ़ी च रवा करगे, 4-4 म्हीने।" उसलै बामन भगवान गी लेइयै लक्ष्मी वापस आई। दिक्खो, राजे बलि ने भैन लक्ष्मी बनाई, जीजा बनाई लेआ भगवान गी, रिश्तेदार बनाई लेआ। भगवान कन्नै कोई ना कोई रिश्ता बनाओ, जरूर बनाओ। भगवान गै असली रिश्तेदार और बाकी सब नकली रिश्तेदार। जिस दिन अस दुनिया च आए हे, उसलै साढ़ा रिश्तेदार कोई नहीं ही, उसलै भगवान। जिस दिन जाना, उस दिन भी साढ़ा रिश्तेदार भगवान होना। एह् बिच जेह्ड़े आए ना, एह् थुआड़ा साथ नहीं देई सकदे। एह् दुहार ऐ लेदा कुसै कोलू, जिन्ना चिर ओह्दा मुक्कना ते इन्ना चिर ओह्दे कन्नै संबंध रौह्ना। जिस दिन लक्ष्मी भगवान गी लेइयै बैकुंठ गई, उस दिन भगवान दे भगतें बैकुंठ विच दीपावली मनाई। एह् दीपावली दा त्यहार उसलै बनेआ हा। तां करियै उस दिन बैकुंठ बिच भगवान दे भगतें लक्ष्मी दा पूजन कीता कि लक्ष्मी माता वापस लेइयै भगवान गी आई ऐ। इस करियै दियाली आह्ले दिन लक्ष्मी दा पूजन होंदा। तां करियै लक्ष्मी पूजी जंदी, क्योंकि लक्ष्मी ने भगवान गी वापस लेआंदा। बैकुंठ च उस दिन दियाली मनाई ही, लक्ष्मी दा पूजन होया हा। लक्ष्मी दा पूजन अज्ज बी लोक दियाली आह्ले दिन करदे न, तां करदे। एह् त्यहार साढ़े सनातन च बने दे न, कोई कारण न बनने दा, इ'यां थोड़े बनी गेदे। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। बड़े तुस भगत ओ भई, इन्नी ठंडा बिच बी नेड़े होइयै बैठे दे ओ। सच्च मी आखां, कैली नेईं ते इन्नी ठंडा बिच बौह्ना बड़ा मुश्कल। अजें थोड़ा-थोड़ा भगवान दा आशीर्वाद ऐ। होर 40-50 साल बाद कथा सुनने आह्ले पैसे देइयै बठा करदे, ध्याड़ी देने पवा करनी, 1000 रपेआ लाओ ते अग्गें कथा सुनो। अजें थोड़ा बीऽ ऐ जी। महाराज जी, में सुनेआ हा, बरात जेह्ड़ी लेंदे नी शैह्रें च लोक, पैह्ले गै लोक टाई पैंट पाइयै बैठे दे होंदे, उ'नेंगी 500-500 दिंदे, भी बराती चलने। कैसा जमाना आई गेआ महाराज। पैह्ले लोकें गी बरात सांटने पौंदी ही, कार्ड देने पौंदे, "तूं जाना, तूं जाना।" अज्जकल महाराज जी आखे दे बी कोई निं जंदा। तो इस करियै मैं कथा गी इत्थै विराम। अज्ज चौथे दिन दी कथा होई गेई, कल कृष्ण भगवान दा जन्म करगे, चौथा दिन होई गेआ। हां, तो कल कृष्ण भगवान दा जन्म करगे, कृष्ण दा अवतार करगे। पैह्ले राम दी कथा सनागे, फिर कृष्ण दा अवतार करगे लास्ट मौके। तो कल तुसें कृष्ण भगवान लेई कोई टाफियां, कल्ला कोलू धुप्प गै ऐ, तो कृष्ण भगवान दा कल अवतार करना, टाफियां, खलौने, मक्खन, मिश्री, जो भी भगवान लेई लेआंदे ओ, कल तुसें लेआना। कल धूमधाम कन्नै भगवान दा आनंद उत्सव मनागे इत्थै बड़े अच्छे तरीके कन्नै। तो इ'यै ले उत्सवें च शामल होना, क्योंकि भगवान दे कारज च शामल होए दे गै अग्गें बंदे दा कुछ बनदा ऐ। तो कल सवेला कथा शुरू करी ओड़गे। इ'यां ते थोड़ी में लेट करदा हा, क्योंकि साढ़े संजू शास्त्री होरें बी बोलना होंदा हा। कल्ला कोलू इं'दा बी सतवाह् बेही जाना दीनानगर, तो कल सवेला शुरू करी ओड़गे। तो इस करियै अज्ज कथा इत्थै विराम। आओ, इक निक्का जेहा भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करने आं। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, सामने होए शाह हाय, सामने होए शाम दे नच्चना पैंदा ए। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दे सामने नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ, ਹਾਏ। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, जय हो। जब आँख मिलाए अखियां को अथरू भर जाते, जब आँख मिलाए अखियां को अथरू भर जाते, लोग कमली कमली आखण लग जाते, लोग कमली कमली आखण लग जाते। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जावे, जब शाम नाल परवाह ना रहती। जब शाम नाल यारी हो जावे, लोक लाज परवाह ना रहती। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ, जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो श्री राधे। सभी गाइए बड़े भाव से। गुरां दे दुआरे नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां, ओ अपने गुरां लई हार बनानियां। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा। शाम नचना पैंदा। शाम नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। होवे शाम नचना पैंदा। सामने होवे शाम नचना पैंदा। हरि बोल श्री राधे। हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक गुरु स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय।